लाइव वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा, कमेंट कर। हाव, थोकन मुंह बंद कर ना बेटा। हाँ, ए दे ला रख दो, ए तैं ला गिरास। कोन गिराइस एला रे? ते ऊपर चढ़त रहे त गिर गिस हे। अइसने गिरा देस रे, ए दादा। ए दई ला खोजत रहे दीपांशी ता। हाँ। ओला भी पहिरहूँ, या जाबो त संडे मार्केट। मम्मी, अपने माँ बताए, संडे मार्केट में अपने का? एरोप्लेन। एरोप्लेन। हाँ, ओके। मैं फिर से बहुत जाते, बहुत दूर जाते लेन होही। हाँ, अउ? पुराना हो जाता नहीं। कमेंट करा भाई, कमेंट करा। मम्मी। हाँ। वो हेलो रोहित भाई, स्वागत है लाइव में। अउ बता क्रिस भाई, सब बने बने? मम्मी हो। हाय दीदी, हाय भाई। हाँ बेटा, हाँ बेटा। इसमें, इस मेरा में मैं फेंकूं, सब नहीं टूटा। हेलो किशन भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाँ बेटा, हाँ रे, हाँ। इतने स्टोर में दाबे मैं फेंकूं तब नहीं टूटा। बहुत सारा, बहुत सारा तोर बर एरोप्लेन लाही। और कहाँ में का का करबे, ओला कहाँ में चलाबे? मैं हेलो राम भैया, स्वागत है लाइव में। मैं फेंकूं तबे तो। ज्वाइन करना दीदी। कैसे करथे भाई रोहित भाई? हाय दी, कैसे दौलत भाई, मोला नहीं पहचानत रहे त गौतम भाई के लाइव में। राधे राधे दीदी, राधे राधे नीतू बहन, जय श्री। आप कहाँ से हो दी? दौलत भाई, मोला त नहीं पहचाने आज, कैसे भाई तैं दौलत भाई? हाँ चल। गौतम भाई के लाइव में कैसे मोला कोई नहीं पहचाने हव, कैसे गा तुमन नहीं पहचाना मोला? मैं सब कोई ला पहचानथंव, अब मोला कोनो नहीं पहचाना। राधे पैसा भैया, देख पैसा भैया कोने कहत रहे, देख तई हरस ना पैसा भैया। दौलत भाई, तेखर ले बोले हंव, कम से कम याद तो आही तोला कहिके, पैसा भैया कहिके, तभो ते मोला नहीं पहचाने हस। अउ का करत हस दौलत भाई? आ गेस गौतम भाई के लाइव से। जय जोहार दीदी, जय जोहार देवराज भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता दौलत भाई, देवराज भाई, सब बने बने? का बोलत हे भांचा ह लाडो? वो बोलत हे एरोप्लेन चाही मोला बहुत सारा, अउ कहाँ पास लैंड होही, कहाँ पास क्रैश होही, ओ दुनिया भर के बात करत हे भाई ये ह। एला एरोप्लेन चाही बहुत सारा। मैं मजाक कर रहा था दीदी आपसे। अच्छा भाई, मोला लाइव चालू करे बर रहिस त। हाँ, हाँ, हाँ। एक ठी। कितना बड़े? अरे, इतना बड़े। इतना? हाँ, मैं इसमें फेंकता हूँ, नहीं टूटा। इसमें स्टोर में डाला फिर हाँ। तोड़ूं तब नहीं टूटे। हाँ, हाँ, मैं हाँ। फेंकूं तब नहीं टूटे। ऐसे दुकान में हूँ दीदी। अच्छा भाई। हाँ ना, हो ना, जय जोहार नीतू दीदी कहत हे देवराज भाई ह। जय श्री राम दौलत भैया। जय श्री राम देवराज भाई कहत हे दौलत भाई। सब बढ़िया है दीदी, आप सुनाओ। हमन भी सब बढ़िया हन भाई। लाइव ला टेम लगेगा कदे लाडो? टाइम लगेगा बेटा, रुक जा, टेम लगेगा, टेम। हाँ, हाँ, चुप। हाँ। अउ दौलत भाई, वो का बोलथे, गौतम भाई ह मोला नहीं पहचानिस हे, जबकि हेलो विक्रम भाई, हेलो, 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 स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले हा भाई, अउ कमेंट करा। हेलो अमन भाई, हाय, हाय, हेलो। नीतू बहन कौन है दी? नीतू बहन, हाँ। नीतू बहन, हाँ, कोन ए, कोन ए, कोन ए? चल भाई, नीतू बहन से पूछबो। नीतू बहन, तैं कोन आस? लाइक डन, thank you Devraj भाई। क्या कर रहे हो? अरे, कैसे कड़ू दे रे? छी, जा तू क्या? हमन कुछ नहीं करत हन अमन भाई, बस एदे बैठे हन। और मैं काम अमुस, हेलो, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव मा। हेलो शिवम भाई, स्वागत है लाइव मा। बता शिवम भाई, सब बढ़िया बढ़िया? बहुत दिन बाद आए शिवम भाई। लेबो भांचा बर हवाई जहाज। हाँ भाई, लेबो, लेबो, लेबो एखर बर तो। खाना पीना हो गया भाभी जी? हाँ शिवम भाई, खाना पीना हो गिस। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। लाइक कर दिया हूँ भाभी जी, thank you Shivam भाई, thank you, धन्यवाद। और बता शिवम भाई, खाना पीना हो गया? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, सब कोई नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। और बता राम भैया, खाना पीना हो गे? खाना खा लिया आप? हाँ जी, हमन खाना खा लिए हन। अउ बतावा, तुमन खाना खा डाले हा? नीतू बहन को आप जानते हो दी? हाँ भाई, मैं हा नीतू बहन ला जानथंव। तैं जानथस नहीं दौलत भाई नीतू बहन ला? आप नहीं दिख रही हो। हाँ आमुष भाई, मैं लइका ला थोड़ा से सुलात हंव, तो मैं नहीं दिखत हंव। थोड़ा देर रुका, फिर मैं दिखहूँ, ठीक है? और बतावा, खाना पीना हो गया आमुष भाई? अभी तुम्हारे तरफ का गाना सुन रहा था ना। अच्छा, बने करे भाई। हम बिलासपुर से हैं दी। अच्छा भाई, तैं बिलासपुर से है? अच्छा, मैं दूसरा जगह से हूँ, ठीक है। राम भैया कहाँ है? राम भैया कहाँ चल देस? भाभी जी, आपका चेहरा तो दिखाओ दे। हाँ भाई, थोड़ा से बाद में आत हों ना मैं ह, तब तक कमेंट करत रहा आप मन ह। पैसा भैया के याददाश्त खो गे हे। हाँ नीतू बहन, याददाश्त खो गे हे। चल ओला हॉस्पिटल लेगबो। कैसे दौलत भाई? अब बता नीतू बहन, का सब्जी खाए हस? आपका इंस्टाग्राम है क्या? हाँ जी, मोर इंस्टाग्राम हेवय। लाइव वीडियो लाइक करा भाई और चैनल ला सब्सक्राइब कर लिहा सब कोई अउ कमेंट करा। रुको भाभी, अपना चेहरा दिखाएंगे, थोड़ा सब्र करो। टेम लगेगा भाई, टेम लगेगा। हॉस्पिटल नहीं पागल खाना। अरे मेंटल हॉस्पिटल लेगबो ना, बिलासपुर के हॉस्पिटल लेगा। हाव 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 देवराज भाई हाव। जागो जागो, यह आज भवानी जागो हे माँ। क्या नाम है? मोर इंस्टाग्राम आईडी यूट्यूब के वो में लगे हे भाई, देखना, सीजी रेखा साहू है मोर इंस्टाग्राम आईडी। नीतू बहन, आप कौन हो और कहाँ से हो? आप मेरे को जानते हो क्या नीतू बहन? बता नीतू बहन, तैं ह दौलत भाई ला जानथस कि नहीं? तेला मैं ह तो चिन्हे जाने कस लगत हे थोड़ थोड़, लेकिन तहूँ बता। जय श्री राम कौशिक भैया, राम राम भैया। अउ बता कौशिक भैया, सब बने बने? कौशिक भैया जय श्री राम। दौलत भाई पूछ कौशिक भैया, आप कहाँ से हो, बोल दे इहू ला। जय श्री राम भाई। अब बता कौशिक भैया, काय करत हस, खाना पीना हो गिस? नहीं, मैं नहीं जानू तोला दौलत। हेलो सरला बहन, स्वागत है लाइव में। सरला बहन, तोर तबीयत कैसे है? तबीयत ठीक होइस? भाभी जी, आपका घर को कहाँ से हो दौलत भाई? बता दौलत भाई, ते कहाँ से हच दी? हाँ सरला बहन, बता ना, तोर तबीयत ठीक होइस कि नहीं? ठीक हस तैं हा? कौन कौशिक? कौन कौशिक? अच्छा, कौन कौशिक? अच्छा, मोर भैया कौशिक। कौशिक भैया, राधे राधे। ओ दे, नीतू बहन बोलत हे। ठीक है दी। हाँ सरला बहन, बता, खाना पीना हो गे तोर? अभी शिवम, अभी जी, अब मैं तुम्हारा भाषा सीख जाऊंगा ना। हाँ, सीख जाबे भाई। भाभी जी कहते, सीख जाबे भाई, लेकिन तैं लाइव में रोज आबेच नहीं करस, रोज आते त तैं हमर भाषा सीख जाते। राधे राधे कौशिक भैया। देवराज भाई बोलत हे। राधे राधे बहन। अब कौशिक भैया का शुरू हो गे इंखर मया के कहानी अउ दौलत भाई के ना भैया। राधे राधे देवराज भाई कहत हे। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लिहा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कवर्धा से है कौशिक भाई। अच्छा, दौलत भाई के याददाश्त आवत हे थोड़ थोड़। नहीं नीतू बहन, का दे, दौलत कम रिहिस के कौशिक भैया। कम हो गे रहिस हे नीतू बहन। कवर्धा से महूँ हरौं गा। तोहिच ला तो कहत हे कौशिक भैया कवर्धा से करके। चल ना, जा ना खेल रे। महूँ हरौं कवर्धा से। मैं भिलाई से हूँ जी, भिलाई से। सबके याददाश्त खो हे, ओकर कारण हरे राहुल भाई। अच्छा, सबकी याददाश्त खोए के कारण हे राहुल भाई। राहुल भाई हाजिर हो जा भाई, जल्दी आ भाई, सबकी याददाश्त वापस आही भाई। दादा, बस स्टेशन के पास मेरे घर है। अच्छा, मोर घर रेलवे स्टेशन के तीर में है भैया। हेलो वीरेंद्र भाई, स्वागत है लाइव में। बता वीरेंद्र भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो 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 भाई, हेलो। नइ आत हे, ओखर कारण हरे। अच्छा राहुल भाई, जल्दी आ भाई, जल्दी आ भाई, हाजिर हो जा भाई मोर लाइव में। नीतू दीदी, हम भिलाई से हूँ। कौशिक भाई, रेखा दीदी। अच्छा भाई, मैं हा तो धमतरी से हूँ। कौन राहुल? चुन्नू राहुल। हाँ, वो भिलाई से हो भाई। सामने हो। मम्मी। मंजिल तो रास्ता मत, जो भी मन में हो वह सपना मत तोड़, कदम कदम पर मिलेगी मुश्किलें आपको, बस सितारा छूने के लिए जमीन मत छोड़ना। वाह भाई, मस्त लिखे हस भाई। हाँ, कौशिक भाई कथे, फॉलो नहीं किया तो इंस्टाग्राम पर। रुक भाई, देखहूँ भाई, तोर फॉलो कर डरे हस मोला। क्या बात है देवराज। ले भाई, लाइव बंद करे के बाद देखहूँ तोर आईडी ला, हाँ। नीतू दीदी, आप क्या सब्जी खाए हो? बता नीतू बहन, का साग खाए छो? जा तो, घर बना दी, जा देख, देख तो कैसे घर बनाए हे रे। ओ देख तो, देख तो, देख तो, ये दादा रे। ये देख तो, देख तो, देख तो, पहले ओती के ओकर ताजमहल ला। ब्रिज श्याम, फॉलो कर दिया है मैंने। अच्छा जी, फॉलो कर लिए है, ठीक है, मैं फॉलो बैक देहूँ, ठीक। हेलो ब्रिज, अउ सब बने बने? हाँ, सब बने बने। अउ मन सब बने बने? काय काय करत ह भाई? खाना पीना हो गे? मुश्किल नहीं है कुछ दुनिया, तू जरा हिम्मत तो कर। आ, मार डरिस रे, रे टुरा हा। सिधाइस रे न प्रियांशु। हेलो भावना बहन, म्याऊं कहत हे। उधरे तो मौसी म्याऊं कहत हे रे। हेलो भावना, बता भावना बहन, स्वागत है लाइव में। पहचाने भावना मोला वो? तरोई का सब्जी भाई, वाह भाई, मस्त सब्जी बना। सीजी ब्लॉगर, हेलो सीजी ब्लॉगर भाई, प्रणाम दीदी, खुश रही भाई। अउ बता भाई, सब बने बने? अच्छा कौशिक भाई, कौशिक भाई एक कटोरी साग भेज दे। ओके, हाँ हाँ वीरेंद्र भाई, मेरे लिए सब्जी भेज देना कौशिक भाई, भेज देना भाई। सीजी ब्लॉगर, आपका इंस्टा आईडी क्या है? बता सीजी ब्लॉगर भाई, तोर इंस्टा आईडी का हरे? आप कौन से सब्जी खाया भाई? बता दौलत भाई, ते कौन सा सब्जी खाए हस? ब्रिज, हव खा लिए हूँ हम मन। अच्छा, का साग खाए हस ब्रिज? हव भाई, कहत हे कौशिक भाई, हम मोरो बर भाई, मोरो बर बहनी ल मत भुलाबे। हम सेमी आलू सब्जी खाया हूँ कौशिक भाई। जी बहन कहत हे, हव भाई। कैमरा काबर बंद कर देस? मैं सीजी भाई, ये दे आहूँ ना सामने में, अभी चालू करहूँ भाई। लाइव ला लाइक कर ले सीजी भाई। अउ बता, सब बने बने, खाना पीना हो गे? करील खावा जी, करील तुमन हा बने। ओ दे जा तो, जा तो, केक खाबे, ओ दे देख तो, केक खाबे, जा, जा, जल्दी जा, जल्दी जा, ओ दे रे, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, देख तो रे, देख तो रे, देख तो रे। नहीं, जा तो मैं केक खा रहे, नानी। ओ दे, कोन खावत हे केक ला, देख तो। नहीं, हम हेलो सोनू भाई, स्वागत है लाइव में। अरे सोनू बहन जी, अउ बता सब बढ़िया बढ़िया? हाय दीदी, हाय, हेलो, अउ बता सब बढ़िया बढ़िया सोनू? देख ले भावना, आईडी भेजो, भेज देना भाई, भावना पूछत हे, भेज दे। हाँ, हो गे दीदी खाना पीना मोर। अच्छा, का साग खाए हस सीजी भाई? अरे जा तो ओकर घर में देखबे का का हे रे। नहीं, अभी। अउ बता सोनू, खाना पीना हो गिस तोर? का साग खाए आज? कौशिक भैया इतना जल्दी बाय भाई गे गा, तैं अब हमला सपोर्ट नहीं करस, तैं आथस अउ भागथस। अउ कौशिक भैया, मैं तोला लड़ाई करहूँ अब। भारी आन कोई के लाइव में कितना टाइम तक से रहिथस, मोर लाइव में आथस अउ भागथस तैं। रुक, मैं नहीं जाना कौशिक भैया। हाँ, कहते दीदी फोटो दिखाना, आ गए सामने में देख। दिवांशी, बाहर का दरवाजा बंद कर दे। भावना, हेलो भावना, हेलो। अउ बता भावना, सब बढ़िया? बढ़िया। मैं भिंडी खाऊं दीदी अउ गोभी। अच्छा, बढ़िया सब्जी खाए सीजी भाई। अउ बता, काय काय करत हा? पानी काखर काखर गाँव में गिरिस हे भाई, तेला बतावा। क्या सब्जी खाए दीदी? सोनू बहन, मैं खाए हूँ सेमी आलू। अउ तैं का सब्जी खाए हस? कैसे बात करत हस बहन? मैं इसनेच बात करूँ भैया, तैं ह भाग जथस, मोर लाइव में आथस, अउ थोके रुकथस, ता भाग जथस। मैं नहीं जाना, रुक, अइसन मैं रो दूँ। हाँ, मैं नहीं जाना। हाँ, भेज ना ता कहत हे। कौशिक भाई, आपको अभी कहीं नहीं जाना है। हाँ, दौलत भाई ठीक बोलत हे। कौशिक भैया, सोच लेबे, जाबे त अभी रुक, 10 मिनट रुक कम से कम। पानी तो नहीं गिरे हे दीदी। अच्छा, बिलासपुर में पानी गिरिस हे भाई, हमर मोहल्ला में पानी गिरिस हे। का सब्जी बनाए हा तुमन? हमन हा का सब्जी बनाए हन? हमन हा सेमी आलू साग रांधे। ये दादा, हव दादा, हव। का हो गए? फिर तुम्हार चालू हो गए? माँ कसम, माँ कसम, कौशिक भैया, तैं रुक त रुक, जाबे सोच लेबे। का हो गए? काबर रोवत हस? ओहो, तोर घर उजड़ गे। ऊपर में नहीं बैठे बे का, नीचे में जा, नीचे में। ए, एती ले, एती ले जा ना रे। एती ले रे, और टूट जाई रे, ओकर घर उजड़ जाई रे। मारे नहीं जाना। ए, ते मैं तोला दो मेरे कहत रहे, दीपांशी, वो आईना में दिखत रहे, तेला ताय अस कहत रहे हो। फॉलो करे हस के भावना, बता भावना। हेलो जीतू भाई, स्वागत है लाइव मा। सूरज, बहुत दिन बाद सूरज दिखिस भाई। मोर वाले भावना आए हे का, पता नहीं भाई, कौन सा वाला भावना है। ए ह मोर लाइव के भावना है ना, भावना मोर बहन भावना है। हेलो रोहित भाई, हेलो हेलो। भावना हाव कहत हेवय। सुन ना, गौतम लाइव आए हे, ओखर लाइव म आना। हे दादा रे, देख ना, सूरज ह कितना दिन बाद आइस हे, तेनो ल बुला के ले जात हे भावना ह। भारी सर। जन म मोर दीदी। मम्मी। हाँ भाई, और बताओ कौशिक भाई, बता कौशिक भाई, भावना का होवत है बहन? हाय जीतू भाई, हाय हाय, हेलो। का बताओ भाई, दुकान में हूँ, तबो कैसे भागत रहे भाई, एको कने सपोर्ट नहीं करत रहे हवस। मम्मी, एको फूल लगे। दौलत भाई, अब जाना है? नहीं दौलत भाई, ए, दौलत भाई का तो, कौशिक भाई, यार रुक, तैं मैं नहीं जाना हूँ, भागबे मत। लात हव ना। भावना, सूरज भाग गिस का? लाइव ला लाइक करा भाई और कमेंट करा सब कोई। रात्रि में मिलते हैं रेखा बहन के लाइव में। हाँ, मैं रात को लाइव आहूँ तब तो, नहीं आहूँ तब। मम्मी, वो कुकुर ला समझा दे। मैं मार पीट दे हूँ। मत मार पीट बेटी, छोटे भाई है। नो, छोटे भाई तुम्हारे। जीतू भाई, इतना जल्दी। मोरे तो ही मिल उठाए रहा। दुनो कोई मोरेच लइका वो। मम्मी, दे दे ना, लाली के साथ। ले ना, खिला ले, छोटे भाई है, खिला ले। ले, ऐसे ही बना ले। नहीं बनाऊँ मैं। ओके, बाय कौशिक भाई। भावना फॉलो नहीं आहे। भावना बहन तो यह गौतम के लाइव में चल दिस भाई, सूरज ला तको लेके, सूरज अउ वो का बोलथे, चल दिन दोनों कोई। भावना तोर आईडी बता ना, भावना हच नहीं है तो कहाँ ले बताही भाई, भावना तो चल। चल दिस। भांची हर का बोलत हे लाडो? ए मन ह भाई रुकबे, मैं देखात हव, हाँ। ए दे, ए मन ह घर बना हे, ए दे, ए घर बना हे, ए दे। अब ए दे अंदर म घुसरे हेवय, देती बर, ए दे। कति हस? ए दे मारत हे ओला ए अंदर म, ओ कथे मोर घर ला उजाड़ दिस, मोर घर ला तोड़ दिस, अइसे कहत हे। मत मार ना। रहे दे, रहे दे बेटी। बोलत हे कि मैं हा तो लइका नो हव, अही भर हा तो लइका हे, मोला तो कचरा के डिब्बा ले उठा के लाए हस, कथे मत मार ना। चल, आ तो रे तैं, जा देवांशी, तैं तोर बड़े मम्मी तीर जा बेटी। देख, दोनों के लड़ाई होय त दीपांशी के हाल देखा हे, अइसने मारिस हे बेचारी ला। गिर जाबे फिसल के, मत ना। ते जानत होबे ते बता दे दीदी। मैं ह नइ जानव भाई ओखर इंस्टाग्राम आईडी ला, वो मोला नइ बताए हे, ना तो वो मोला फॉलो करे हे, ना तो मैं ह ओला फॉलो करे हव, आईडी ओखर नइ जानव मैं। भांचा ला अलग रख लाडो। त एमन तो एक दूसरे के बिना नइ रह सकय भाई। अबे देखा लड़ाई देखा। ओ दे, ए दे। लात म मत मारना। छोड़, गला ल मत मसक, गला ल मत, गला ल मत ना। मत दई। हेलो हेमा बहन, हेलो, हेलो, बता हेमा, सब बढ़िया, बढ़िया? अउ बता हेमा बहन, खाना पीना हो गिस? काय करत हस? मत ना लागही ओमा। हे भगवान, हाँ, मत ना दीपांशी, देख। अब पहले ओकर हाल देख, का हाल होए हे तेला, कैसे कलर हो गिस होही। सब बढ़िया दीदी, अच्छा बहन। तैं सही दीपांशी जा तैं तोर बड़े मम्मी तीरा, ए ह अइसने करही, तैं रहिबे ता। कुछ भी हो जाए, मैं ओकर घर नहीं जाऊँ तो नहीं जाऊँ। का खातिर लड़ाई होके आए हस? मैं मारूँ अब तोला। खाली हे, बिना फॉर्म के ज्वाइन हो सकथे। का करत हस ओ दीदी? कुछ नहीं हेमा बहन, बस एते बैठे हव, लाइव चलात हव। अउ बता तैं का करत हस? खाना पीना हो गिस हेमा बहन? का साग खाए हस? अउ राम भैया तैं का सब्जी खाए हस? अउ सीजी भाई तैं का साग खाए? छोड़ दे बेटी, छोड़ दे। ए जिद्दा हे बेटी, छोड़ दे वो। रात को लाइव नहीं आए रहे दीदी। हाँ बहन, कुछ प्रॉब्लम आ गे रहिस ना, तो मैं लाइव नहीं आ पाए रहे हूँ रात को। अभी पूरा हमर जिंदगी उथल पुथल चलत हे भाई। नहीं आ रहे हूँ बहन लाइव रात को, अच्छा नहीं लगत रहिस हे। नहीं खाए हों दीदी, थोड़ा देर में खाहूँ। अच्छा, पहली तोर आईडी बता। अब भावना बहन अपन आईडी बता दे, वो पूछत हे वह। हेलो, हेलो सीजी भाई, हेलो। अच्छा दीदी, हाँ बहन। ना, कैसे भावना सूरज ला लेके भाग गे हस ओ? वो कहाँ हे? तैं आ गे हस ओ, सूरज कहाँ हे? भुल्ला। मैं हर आज लौकी के साथ दाल म भात खाए हों लाडो। अच्छा होइस। साथ। अच्छा। कुणाल उस, अच्छा, ए कुणाल, मोरो चैनल ला तो तैं हर फॉलो करे हस का भाई? ओ ह ना, चुप देखत होही लाइव ला, बोलत नइ हे कुछ। अच्छा, लौकी अउ दाल खाए हव लाडो। अच्छा, हाँ। दादा, ये काय कर देस रे? ए दिवांशी, ए दे ला बना तो वो। ए दे ला बना दे बेटी, वो दे। मैं नहीं जानों वाले, बना दे। मैं नहीं जानों बेटी वाले। हाँ, वही बनथे हो। तोला तो करे हों दीदी फॉलो, ते भी करे हस मोला अउ। अच्छा, त एमा अलग नाम हे भाई, अउ ओमा कुणाल, अभी कुणाल लिखे हस ना, त याद आइस हे भाई मोला। अभी लिखे हस त, अउ ये जे सीजी ब्लॉगर के नाम से नहीं जानत रहे हों कि इंस्टाग्राम में मैं फॉलो करे हों, ऐसे करके। हेमा बहन, आप कहाँ से हो? बता हेमा बहन, कहाँ से हस? दौलत भाई के याददाश्त कमजोर हो गए हे, थोड़ा याद दिला बहन ला, कहाँ के हरस तेला। भावना तो दी पूछ के इग्नोर करत। हाँ भावना, कैसे, कहाँ चले सो? आज शीतल दीदी ला सपना में देखे हों लाडो। सही में भाई, आप कहाँ से दौलत भाई? बता दौलत भाई, हेमा बहन के भी याददाश्त थोड़ा कमजोर हो गए हे भाई। हाँ, इंस्टा अलग नाम से चलात हों, तभे भाई मैं ना नहीं जाने हों कि तहीं हरस करके। ए वाले आईडी हरे। आथे, अच्छा भावना, चला। अरे एरोप्लेन वाला आ। देखा दीदी, हेमा बहन नहीं बता रही है दीदी। हेमा बहन बता दे बहन। चल जाना है अब। ब्लॉक में हूँ, ब्लॉक, ब्लॉक, ब्लॉक। अच्छा, ब्लैक। हम बिलासपुर से हूँ, हेमा बहन। हेमा बहन, दौलत भाई ह बिलासपुर से हे, अउ ना, यह रायपुर से हे। अब बताओ, ए ददरी, काबर अतका अति ला करत ह रे? जब आत ह, देत ह, त तुमला गंवा देस ना बे खुंदाही भर। मम्मी क्लास में डाल। ए काय भाई, जू, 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 डम, डम, ए काय भाई? मम्मी, आलू तो है। आले। मम्मी, सब ला पी हूँ ले। हाँ, ले। ले बस। अउ मैं ह राजिम से हूँ। अच्छा, अउ मैं ह ना शिवरीनारायण से हूँ। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अउ बता राम भैया, अभी कहाँ हस? घर में हस कि यहाँ बिलासपुर में हस? अरे मत बजाना रे। कमेंट नहीं आते भाई तुम्हार। अले होगा, चल। चम्मच रही था तो चम्मच। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव लाइक करे हो, फॉलो देख, देख भाई, सीजी भाई। जय जोहार संगवारी, स्वागत हे अपन मन के मोर नवा ब्लॉग में। अच्छा सीजी ब्लॉगर भाई, ए भाई, कुछ नहीं भे, धमतरी म हव लाडो अभी। अच्छा भाई, धमतरी का करे गे हस? अउ गंवाबे मत भाई, वो गिलास उलन जाही। सेम टू you Hema बहन। अउ बता दीदी वो का साग खास हेमा बहन तैं हा? कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर लिहा। अउ नया हा ओमन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। दूध वैसे नीचे में नहीं गिराए बेटा, ते कब समझबे रे? काला दिखाओ? अच्छा दौलत भाई, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा भाई। अउ बता हेमा बहन, का साग खाए हस ओ? अउ गिलास में करके पी दे, मैं शक्कर ला रखूँ। और बता दीदी, कहाँ चल दे रहेस बहन तैं हा? तोर कमेंट नहीं आवत रहिसे। हो गे तोर खाना पीना? ते का सब्जी बनाए हस ओ दीदी? मैं हा हेमा बहन, मैं सेमी आलू सब्जी बनाए रहे हूँ। अउ बता तैं हा का सब्जी बनाए हस? कमेंट करा भाई सब्बो कोई। गोभी आलू दाल, वाह, बढ़िया सब्जी बनाए रहे। केवल यादव, हाय भाभी जी, हाय भाई, हाय, हेलो। अउ बता केवल भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गे भाई? भावना बहन हंसत हे, हेमा बहन आपका दौलत भाई बेमेतरा से है। अच्छा, दौलत भाई याद आ गिस, बेमेतरा से हस ते ना। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, कमेंट, कमेंट, कमेंट। हाँ। बाबू को दिखाना। हे दे, हे तोर बाबू हा। ए, हाँ, हाँ, ले तैं ली। एती देख तो। देखे सोनू बहन, दौलत भाई, आप तो अभी बिलासपुर से हो क्या? हाँ दौलत भाई, बिलासपुर से। ए, बिलासपुर से हाँ बोलथे, धै रायपुर से हाँ बोलत हे, धै कवर्धा से हाँ बोलत हे, एला खुद नहीं पता है कहाँ से है ना सीजी भाई। फेक आईडी हे का भावना? बता भावना, फेक आईडी हे का? कमेंट करा, कमेंट करा भाई। आत हा तो, ये कपड़ा में चिप चिप के आत है। अउ बतावा भाई। मैं कहाँ धक्का दे हँव, जबरदस्ती बदनाम करत रहे। मत ना लाग दिही त रोही ओहा। हेलो मित्रा भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता मित्रा भाई, सब बने बने? तुमन कोन कोन रथो? हमन अत्ती झन रहिथन बहिनी हमन हा। मत रोवा ना रे। मित्रा भैया लाइव ला लाइक कर ले। खेला लेन बेटी ऊ ला। आज खाना नहीं खाए, बस एक पिज्जा अउ दो खाए हूँ। अच्छा भाई, खाना काबर नहीं खाए हस त भाई? बने बने सुदामा के बड़े, अच्छा, सुदामा के दाई। हाँ भैया, बने हों मैं, हाँ, हाँ। अउ बता मित्रा भैया, तैं बने बने? हेमा बहन ओके बोलत हे। अउ बता हेमा बहन, का करत हस तैं हा? जय श्री राम पैसा भैया। अउ पैसा भैया, तोर सास ससुर नी हे का दीदी? बहन, मोर सास ससुर हे, सास अभी नहीं हे बहन। हेलो भावना बहन, हेलो। बने बने बहिनी। हाँ मित्रा भैया, बने बने हों। रेखा दीदी, बहुत सारे परिवार है कैसे दीदी? हाँ दौलत भाई, मोर बहुत झन परिवार है, बहुत कन परिवार है। अच्छा खेलबो, हाँ लूडो खेलबे रे। तोर मित्रा मामा बलावत हे। आ बतावा भाई, कमेंट करा सब कोई। लाइव ला लाइक कर ले हा अउ कमेंट करा भाई सबको कोई। हाँ, त कुछ तो नहीं करत हे, ओदे तो खेलत हे तोर पीछे मा। सो के उठ गए जल्दी, नहीं सो हे भाई अभी। ओके बाय दीदी। दौलत भाई इतना जल्दी रुक ना। कहाँ जात हच भाई? हाँ दौलत भाई रुक ना, मत जाना। नीतू बहन भी कमेंट नहीं आथे, कहाँ हे तेन? आ बता हेमा बहन तैं हा। हेमा सुत गे रहिस बहिनी। अच्छा, हेमा बहन सो गे रहिस इतना जल्दी? दादा, अभी हमन खा पी के जस्ट अभी खाली होए हन अउ हेमा सो के उठ गे। हाँ हेमा बहन, ते सो गे रहे वो? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा और कमेंट कर। दिन भर सोवत हे ये तो। हाँ हेमा बहन, दिन भर सुते हसो। उठी हूँ और आपको कॉल की हूँ। अच्छा, तुम्हार कॉल म बात हो गे, ओखर बताया। दीदी, तुम्हार घर ला दिखाना। हमर घर नान चुटुक हे बहिनी भाई, वो झन देख ले, एको दिन देखाहूँ, हाय। हाँ सोनू बहन, अच्छा कहथे मित्रा भाई ह, मोला बोलत रहिसे 5 मिनट सोहूँ। अच्छा, 5 मिनट सोहूँ करके बोलिस हे, वही टाइम में उठिस हे। हेमा बहन अच्छा बोलत हे, अउ 1 घंटा म सो के उठिस। हाँ हेमा बहन, काबर अतका चिड़चिड़हा हो गया हस रे? मत ना रे। त खेल ना, तोर हाथ ला पकड़े हे का? ए कुकुर मन मोला खेले नहीं देवय। ऊपर से वो पानी गमाथे। तो ऊपर से कोई पानी गिरा, नीचे में गिराथे, मैं आ भांचा ला अउ लूडो खेलबे अउ तोला लड्डू खवाहूँ। लड्डू बर ओही दिन बस रोहे भाई, तहाँ नहीं रोहे। अभी अपन दीदी लड़ाई करत हे। हेलो शुभम भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। बता शुभम भाई, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हो आप जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। और बतावा शुभम भाई, आप मन कहाँ से हा? कहाँ से हो शुभम भाई तैं हा? लाइव वीडियो लाइक कर ले शुभम भाई, और चैनल ला सब्सक्राइब कर ले। सिर दर्द दे कर रहा है बहुत जी, तो टेबलेट ले ले न बहन, दवाई खा ले सिर दर्द के। शुभम भाई लाइव ला लाइक कर ले दीदी। महासमुंद आना कभी। हाँ बहन, हाव, हाव, हाव। ये महासमुंद कति बने तेला तो मैं जानव तको नहीं वो। हेलो पूजा बहन, स्वागत है लाइव मा। हाय पूजा। ले दीदी तुमन बात करा। सीजी भाई कहाँ जात हस तैं? रुक ना तहूँ। हाँ, बेमेतरा से। अच्छा, बेमेतरा से हस भाई। राम राम जी, राम राम क्लासू भाई, राम राम। अब बता भैया, सब बढ़िया बढ़िया? अब क्या करते हो जी? मैं घर में रहिथँव भाई। शुभम भाई, अउ बता तैं का काम करथस? अब क्या सब्जी खाए हो जी? हाँ, मैं सेमी आलू सब्जी खाए हँव। बतावा, आप मन के खाना पीना हो गे? अउ क्लासू भैया, तोर खाना पीना हो गे? का साग खाए हस? सोनू, महासमुंद में कहाँ रहती हो? बता सोनू, महासमुंद में कहाँ रहिथस? हेमा बहन भी महासमुंद के। मैं ह जात हँव ओखर से आज के। अच्छा भाई, हाँ भाई, हाँ, सब बने बने बन। अच्छा, सब बने बने। हाँ, 12-25 मिनट में लाइक कर डारे हँव वो। अच्छा, thank you बहन। अउ बता पूजा बहन, सब बढ़िया बढ़िया? वो ह अपन काम म जाथे भाई। ओए, ओए मित्रा भाई, कहाँ हस भाई? कमेंट कर। अउ का साग खाए हस पूजा बहन तैं हा? खाना पीना हो गे पूजा? आज जल्दी लाइव आ गए दीदी। हाँ बहन, काबर कि आज जे लइका मन ह घर म हे ना, स्कूल जाए ल नइ पड़िस मोला लाए बर, त मैं हा जल्दी लाइव आए हवँ। अइसन स्कूल जाथँव ना, 12:30 बज जथे मोला आवत ले, मोला खाना वाना खवात ले 1 बज जथे, 1:30 बज जथे, बर्तन मांजत ले 2 भी बज जथे कई वो दिन। ओए हेमा कहत हे सीजी भाई हा। नवल गोल के साग खाए हन। अच्छा, आजकल नवल गोल मिलिस हे भाई? नवल गोल काला कहिथे क्लासू भैया? कोन कोन जानथा नवल गोल ला? नवल गोल काला कहिथे, मोला बतावा भाई। ओए सीजी कहत हे। हेलो अवध। हेलो आराधना, स्वागत हे लाइव मा। राधे राधे, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का हेमा कहत हे? हेलो जीतू भाई, कैसे, कहाँ चल दे रहे जीतू भाई? अभी नहीं खाए हँव वो। अच्छा, का करत हस तैं पूजा बहन, अभी तक से खाना नहीं खाए हस? बाय सीजी कहत हे। बाय सीजी भाई, रुक भाई, मत जा। कहाँ से हरस वो हेमा? बता दे हेमा बहन, कहाँ से हस? बने बात करथस हेमा बहन, कमेंट कर। सीजी भाई ला कमेंट कर। खिला लेना बेटी उहू ला। हाय जीतू भाई, हाय। गांठ गोभी ला कहिथे। अच्छा भैया, तो अभी ये समय भी मिल गिस हे भाई क्लास साहू भैया, इहू समय मिल गिस हे। महासमुंद जिला से हरों सीजी भाई। सूरज साहू कौन हरे वो? सरजू साहू। कामा के वो सरजू साहू मन तो नहीं आए वो। हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव मा। नमस्ते दीदी। नमस्ते भाई, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जो आ काम करत रहे हो। अच्छा, अउ का सब्जी बनाए हथा हेमा बहन? वाह, मोर बुआ रथे महासमुंद में तो। अच्छा, महासमुंद में तोर बुआ रहिथे भाई, महासमुंद में हेमा बहन रहिथे। अरे यार, कॉल आया था, तबे तोर कमेंट नहीं आत रहिसे भाई। कपिल ने कॉल किया था। ए कपिल कोन हे भाई? अच्छा, हेमा बहन जानत होही। अच्छा सीजी भाई कहत हे। भाई लोग पहले ले नइ जात से दीदी, ये हेमा हे तो। हव, नवा साग हरे ना। हव, हव, क्लासू भैया, हव। नहीं दीदी, आज तबीयत खराब है। अच्छा दुर्गेश भाई, तबीयत खराब है, डॉक्टर के पास नहीं चल दे रहिते भैया? आप कौन से कास्ट? हेलो लोकेश भाई, स्वागत है लाइव में। हेलो भाभी, जय श्री राम। राम राम भैया, जय श्री राम, राम राम। अब बता लोकेश भाई, सब बढ़िया? का बोलत हव? लोकेश, अच्छा, लोकेश भैया घर में हे अपन? ए दे, इहू में आहे ने एक झन लोकेश भैया। ऋषि, ऋषि अभी नहीं आहे बेटा, ऋषि भैया आही बाद में। हेलो लोकेश भाई, हेलो, हेलो। क्या सीजी? बता सीजी भाई। अरे, इंस्टा में वीडियो डाले हसो। सरजू साहू हरे मोर बहिनी के हस्बैंड हे सरजू साहू हर। बोलो ना, अब तुम कहाँ व्यस्त हो? बता, हेमा बहन। चुप ना रे। का? ओ, ज्यादा ठंडा हो गई। ज्यादा तोर दीदी से मांग ले। कैसे भुला गए क्या भाभी? नहीं भाई, भुलाए नहीं हँव। ए लइका पूछत रहिसे, काबर कि मोर जेठानी के बेटा के भी लोकेश नाम हे ना, तो वो बोलत रहिसे कि केशव भैया ह तो वहाँ हे, तो तैं एमा कैसे आगे जैसे बोलत हे, तेला बतात रहे भाई। भावना कहाँ हे दीदी? भावना, भावना बोल, भावना, भावना बोले हँव, पता नहीं भाई। शुभम बोले हँव भाई ओला। कहाँ व्यस्त हूँ, यही हूँ तो कहत हे। हेलो हेमा नोनी कहत हे, हेमा बहन कहाँ? का सब्जी ये दीदी? आज हमर घर सेमी आलू सब्जी हे भाई। ओ हेमा, आज तेहा वो चुप ना बेटा, मैं यदि पढ़ा के मैं तुहर से बात करौं, तेला तैं बता। अभी जे दे हाँ, तुमन नती गंवात हे। अब बता लोकेश भाई, खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस भाई? बोल ना। तैं का सब्जी बनाए हस? ओ, मैं पूजा बहन, मैं बनाए हँव सेमी आलू सब्जी। अउ बतावा, तुमन काय काय सब्जी बनाए हव? लोकेश भाई, कैसे मैसेज डिलीट कर दे भाई, का लिखे रहे? तो बात करो। ओए हेमा, तेहा वो बात। अम्मी, एती दिखा ना मोबाइल ला। मैं नहीं दिखाऊं। ले ना रे तो रियल जल्दी रे। एमा डाल। अरे दे, एमा देखा तो, ए बोतल में डाल। मित्रा जी कैसे हो? बता मित्रा भाई। मम्मी, वो एक हाँ भाभी, आलू सोया बड़ी सब्जी खाया हूँ। अच्छा, ए काय भूतनी बनाए हस दीपांशी? एक आना ले रही अभी से। लोकेश। नहीं, ओकर मित्रा भैया। मम्मी, हेला पताल ना वो। जी, हेमा। मम्मी, वो हेला पताल। ए दादा, देख तो हेमा तोर चित्र बनाए हो, कहत हे वो, ए दे। अब चल डाल। रुक ना रे, तुमन एक साथ काय काय तो था। अब दूध खतम हो जाही त फिर शाम को मोला झन बोलबे। अरे। यांचे मोहल देवे माले पिएला। आप मित्रा। दे, मैं पी लूँ। में बात कर, नहीं तो अम्मी। कहाँ के ओए, एला दिखा तो मोला। सब ला डाल दे। दीदी, मैं ना। का होगे भाई, का करत हे वो सुदामा भांचा हर? का होगे भाई, का बोल दिस? अब ये थोड़ी हम। नीचे पकड़। नहीं है भाई, प्यार से बात करना तो बस का मतलब ये नहीं तू कुछ भी बोलेगा। नहीं है भाई, वो ना मजाक मजाक में बोलथे ओला। ले बा, लड़ाई मत होवा, हाँ। हाँ, हेलो दीदी, भावना बोल। कति हे भावना भाई? भावना, भावना, मैं कुछ ज्यादा ही भावना, भावना करत हूँ का आज? अरे, रिमोट ला कहाँ गंवा दे हरे? दे दिया, लेके भाग गया आज। भावना नहीं रहिस ना लाइव में, त आ जात रहो। ए, सॉरी, म्यूट रहिसे, मोला पते नहीं रहिसे, मैं सब कोई के कमेंट पढ़त हव। न्यू मेंबर को इज्जत देना सीखो। अच्छा, तो मैं अच्छे से बात नहीं करंव का लोकेश भाई? मोला बोलत हस लोकेश भाई? लोकेश भाई, मोला बोलत हस? वरना भाभी जी को सपोर्ट करने के वजह से। ये कैसे हो बहन? मैं बढ़िया हूँ मिस मीनू बहन। अउ बता तैं ह, बढ़िया हस? का करत हस? खाना पीना हो गे? मित्रा सन्ना है तो बताना बस। छोटी के लाइव में आबे कि नहीं आज? छत्तीसगढ़ में कौन से गांव से है ये बता। काला पूछत हस भाई? फिर दिखाता हूँ तुझे लोकेश साहू का पावर। तो लड़ाई होवत हे का भाई, लोकेश भाई? का सब्जी खायस मीनू बहन तैं हा? अब त लोकेश भाई, खाना पीना हो गे तोर? का सब्जी खाय हस? 2 बजे आथे गा छोटी हा लाइव में, शायद आहूँ। अच्छा, कल भावना बोलत रहिस हे कि छोटी के लाइव में नहीं जाऊँ करके, अउ देख ले। तेरे घटिया आदमी से बात भी नहीं किया तू मुझे कि क्या अपने कमेंट में। लोकेश भाई, मोर कुछ समझ में नहीं आत हे भाई, तैं का का बोलत हस, काला बोलत हस, मोला बोलत हस कि अउ कोनो ला बोलत हस? हेमा को कुछ बोला तो तेरा लोकेश भाई, अउ कोन कोन हा भाई, अच्छे से बात करा भाई, लड़ाई झगड़ा मत होवा। भाभी तैं चुप, म्यूट करके बात कर, सब समझ जाही हो। मोर समझ में सही नहीं आथे कुछ। दीदी, तैं ध्यान मत दे ओखर मन तरफ। अच्छा भाई, तब भी से भाई हमला लड़ाई नहीं होना चाहिए। मीनू बहन, रुक ना थोकन। ए भावना भी जाथे, मीनू भी जाथे। रुका भाई, सब कोई रुका, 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 मत जा। बाय भावना टूरी कहत हे। तुम पे चुप रहो, समझ। ए भाई, लड़ाई मत होवा ना भाई, चुपचाप रहा ना भाई, काबर लड़ाई होत हे? अच्छे से बात करन भाई। वो दिन कितना अच्छे से बात करे हवा, आज कैसे का हो गइस तुमला? से बात भी नहीं करना चाहता अब। अच्छा ले भैया, मोर से बात करते हैं लोकेश भाई, मोर से बात करते हैं, ठीक है? जो प्यार से बात करेगा उससे करूँगा। तो सब कोई तो प्यार से ही बात करत हे भाई, काबर तुमन हा लड़ाई झगड़ा होवत हे? लड़ाई झगड़ा मत होवा, प्यार से बात करा। चल बता लोकेश भाई, खाना पीना हो गे कि नहीं तेला? जा टूरी, तेहा कहत हे। ए, सॉरी जी, सॉरी, सॉरी, हेमा के नाम ले दे भावना ला। भैया हव, जावत हव मैं, हाँ, रुक ना भावना, मत जाना हो। इतने ए सीजी ब्लॉगर मोर भाई हरे बहन भावना, हाँ। बाई हरे कहत हे जी, मैं भाई कहत हूँ। लड़ाई झगड़ा मत होवा भाई, प्लीज रिक्वेस्ट करत हूँ मैं, हाँ, अच्छे से सब कोई बात करा, लड़ाई झगड़ा में कुछ नहीं मिलने वाला है। तो प्लीज अच्छे से सब कोई बात करा, लड़ाई मत होवा, हाँ। हेलो, इटखेड़ा म्यूजिक। हेलो भाई, हेलो, राम राम कर, राम राम भाई, राम राम। अउ बताओ, सब बढ़िया बढ़िया? बोलो ना, आप बता मित्रा भाई, कहाँ हस? हेलो एके भाई, हेलो, हाय भाई, स्वागत है लाइव मा। मैं काखर लिए मर हूँ जी सूरज। लास्ट बार बोल भावना जात ओ लाइव ले। चुप रे, चुप रे। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा, सब कोई कमेंट करा। जय श्री राम। क्लियर ब्रो। बाय जी कथे, रुक ना भावना, रुक ना वो, मत जाना वो, काबर जात हस ओ, रुको, रुको, रुको। ए दीपांशी। हेलो, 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 सब कोई के स्वागत है मोर लाइव मा। अउ बतावा भाई, सब बढ़िया बढ़िया? मैं तो करत हव जी, तैं इग्नोर करत हस सीजी ब्लॉगर। हाँ सीजी भाई, लोकेश भाई से बात कर ले भाई। औकात की बात वही करता है जिसका कोई। मित्रा भैया चल छोड़, मोर तीर बात कर गा, मोर तीर बात कर, हेमा बहन से बात कर। ठीक है, वो बात ला छोड़ा चला भाई, लड़ाई झगड़ा मत होवा, प्लीज प्लीज प्लीज, रिक्वेस्ट करत हव मैं तुँहर तीर ले, लड़ाई झगड़ा मत होवा। क्या कर रही हो आप? कुछ नहीं, बैठे हव एके भाई, अउ बता तैं काय करत हस? बोलो जी तुम, बता मित्रा भैया। अच्छा, हेमा बहन बोलो ना जी कथे। हाँ सीजी ब्रो, वो हाँ, हो गे हेमा खाना। का साग खाए हवा? का साग खाए हस भाई? हेलो पुष्कर भाई, स्वागत है लाइव मा। Hi, hello, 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 hello. और सूरज, बता सूरज भाई, का सब्जी बनाए सीजी? बता सीजी भाई, बता जी लोकेश, बता लोकेश भैया, कैसा है सूरज ब्रो, कहाँ से हो? बता सूरज भाई, कहाँ से हस? आज छुट्टी है, घर पर हूँ। के भाई छुट्टी है त घर म हस। अउ बता, बड़ा पूड़ी खाए हस कि नहीं? आज पितर मनात हस कि नहीं? सीजी भाई कहाँ से हो ब्रो? बता सीजी भाई कहाँ से हस? लोकेश भाई पूछत हे। बोलो जी कथे, बोल मित्रा भैया कहाँ हस? बता दिया। बोलो ना। भिंडी और गोभी, भिंडी और गोभी सब्जी खाए हे हमर ब्लॉगर भाई हा। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। राजिम से हूँ कथे। कैसी बोल रहा है ये फिर? कहाँ कोनो कुछ बोलत हे लोकेश भैया, ले ना भाई ये। दाल चावल और सब्जी खाया है। अच्छा एके भाई, अच्छा राजिम भाई मेला में तो जाते हैं हर साल के। अच्छा भाई, राजिम मेला जाथस ते? हाँ, मैं तो यहीं हूँ बहिनी। अच्छा मित्रा भाई, अउ बता भाई, का साग खाए हस आज? अच्छा अभी खाना नहीं खाए हँव बोले हस ना, का करत हस मित्रा भाई तहाँ? हाँ दीदी कथे। हेलो जीतू भाई, कैसे कहाँ चल देथस भाई तहाँ दिन दिन भर के? अउ बता तैं, खाना पीना हो गए हे कि नहीं जीतू भाई तोर? हेलो जीतू ब्रो, जीतू भाई लोकेश भाई से बात कर भाई, बोलो ना जी बोलथे, बोल मित्रा भाई। हाँ तो फिर मैं गई। जी लोकेश मेला में एंजॉय करता जी, मेला में। अच्छा लोकेश भाई, बताओ ना जी, कहाँ चली गए तुम? कहाँ से हेमा बहन, कमेंट करो। बोल ना हेमा, कहथे ब्लॉगर भाई हा। काला बोलत हस लोकेश भाई, मतलब का खातिर पूछत हस? मैं कोन आंव? सतनामी शेरनी। अरे दादा, सतनामी शेरनी। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? मैं कोन आंव? बता ना, मैं तो नहीं पहचान पात हंव, लेकिन बता ना, तैं बताबे त जान डारहूँ। मेरे से छोटी है क्या आप? हाँ भैया, मैं तोर से छोटे हंव। एके भाई, खाना खा ली तुम हेमा जी? बता हेमा बहन, खाना खा लिए? तैं कोन हस तेला तैं जानबे। हाँ भाई, वो कोन हे तेला वही जानही, बताही तभो जानबो, है ना। हमन सब कोई। नी खाए हूँ जी कहत हे। काबर नी खाए हस हेमा बहन इतना टाइम तक से हो? कहाँ लो, खा लो ना तो कहत हे मित्रा भाई हा। नीलम, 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 अच्छा नीलम बहन, हेलो नीलम बहन, स्वागत है लाइव में। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? हाँ जी कहत हे। दीदी तोर बर बहू तो खोजो। हाँ भाई ठीक है, मोर बर बहू खोजो। बाय सीजी भाई कहत हे। ए, लोकेश भाई तैं जात हस का? मत जा, रुक। बाय लोकेश भाई, रुक भाई, लोकेश भाई मत जा। आपकी उम्र क्या है? पता नहीं भाई, मैं पढ़े लिखे नहीं हूँ, तो मैं नहीं जानव मोर उम्र का हेवय और मोर बर्थ डेट कतका हे, तेनो नहीं जानव मैं। ले तैं बता अपन ला, त मैं बताहूँ तैं मोर ले छोटे हस कि बड़े हस तेला। बोलो ना जी कथे, बोल मित्रा भाई। सीजी भाई, नवरात्रि में आओ भाटापारा, सोयना फूल है यहाँ बिलासपुर आवा भाई, सब कोई मैं नेवता देवत हूँ, बिलासपुर आवा सब कोई नवरात्रि में, यहाँ बहुत अच्छा है। अउ बता सीजी भाई, बता सीजी भाई। दीदी, ए भाई, ए नीलम, का बोलथे, मोर चैनल ला तुमन हा देख ना, का से का बना देथा, ये सेटिंग बेटिंग वाला बात झन करे करा भाई। पूछ ना हेमा, मैं तो बतात हूँ, कहत हे। तैं बता ना सीजी। 1980, तैं मोले कतको के बड़े हरस भाई, मैं तोले कतको के छोटे हरंव। हाँ भाई लोकेश, लोकेश भाई, लोकेश भाई। 16/5/1980, तैं मोले कतको के बड़े हरस भाई, मैं तोले कतको के छोटे हरंव। 15 साल के छोटे हरंव तोर से मैं हा। भैया, सॉरी दीदी बोलत हे। हाव, हाव। बिलासपुर में भी माहौल रहता है प्रति नवरात्रि में। पहले बिलासपुर तो आवा नवरात्रि मा, तब पता चलही। कहाँ चले गए आप जी, बता मित्रा भैया, कहाँ चल दे, जल्दी आ, मोर से बात कर नीलम, मैं करवा देहूँ। ओ दे नीलम बहन, सीजी भाई करवाही। सीजी तो आपका रियल नेम क्या है दोस्त? बता भाई, तोर रियल नाम का है? कुणाल साहू। अच्छा, जे नाम से तैं इंस्टा चलाथस, वही ना। आहा, का हो गए? जे नाम नाम से इंस्टा चलाथस, वही हरे भाई तो नाम। मैं सो हूँ बहिनी। अच्छा मित्रा भाई, तबीयत ठीक है भाई। अरे काबर सब ला पटकथस रे? अरे टूट तो जाही। दीदी, आप जान गई मुझे। हाँ नीलम बहन, जान डाले हो। यही तो हूँ, बताओ ना। बता हेमा बहन, मित्रा भाई है वो। कहाँ चले गए थे? बता भाई, कहाँ चल दे रहे? अरे सतनामी शेरनी, हेलो कहथे। नीलम बहन है भाई, नीलम, नीलम, नीलम। कैसे लड़का चाहिए नीलम? बता नीलम बहन, क्या कर रही हो? कुछ नहीं करत हव एके भाई, बस बैठे हव, बात करत हव आप मन से। सब कोई लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। गिरो घूमे। एके भाई, तोर तीर ले एक ठो रिक्वेस्ट है भाई, तैं मैसेज डिलीट मत कर, अउ डिलीट करना है तो तैं कमेंट करबे झन कर, ठीक है? एके भाई, अगर तोला कमेंट करे हस, ओला डिलीट करना है तो तैं कमेंट करबे झन कर भाई, लेकिन कमेंट करके ओला डिलीट मत कर, मैं रिक्वेस्ट करत हूँ तोर से, ठीक है? कहाँ से हो राकेश भैया? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता राकेश भैया, तैं कहाँ से हस? अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अउ स्वागत है भाई मोर लाइव में। दे लगात हूँ तोर में। ले, मैं तोर में लगात हूँ। दे ना, मैं तोर में लगात हूँ। दे ना, एक नंबर क्यूट बॉय दिख गे। हेमा ला नैला घुमाहूँ, तैं भी आबे। अच्छा, क्यों? तैं डिलीट मत कर ना भाई, बस इतके काम कर। एक तो तैं हा कमेंट करत हस ना, ओला डिलीट मत कर, अउ तोला डिलीट करना है तो कमेंटे झन कर भाई। मैं वो दिन भी तोला पूछे रहे हँव, बोले रहे हँव कि डिलीट मत कर भाई, क्योंकि हमर यूट्यूब में प्रभाव पड़थे ना भाई, तैं डिलीट करथस तेखर से हमला कमेंट से बहुत प्रभाव पड़थे, रहिथे त नहीं रहे त। तो प्लीज भाई, मैं रिक्वेस्ट करत हँव, तैं डिलीट मत कर। हाँ, प्रॉब्लम है भाई, डिलीट मत कर। तो प्लीज तैं डिलीट मत कर, कमेंट करत हस तेला। हेलो जितेंद्र भाई, हेलो हेलो। हाय दीदी, मैं खुशबू हूँ। अच्छा खुशबू बहन, thank you बहन, याद दिलाए बर thank you. अब बता खुशबू बहन, सब बढ़िया बढ़िया? अब कैसे खुशबू बहन, कल बात करत रहे ना, तैं चले गए, ठीक हस ना? अरे तुमको गौरव मेरी दीदी। हेलो यादव भाई, स्वागत है लाइव में। अउ बता यादव भाई, सब बढ़िया बढ़िया? भाई कल के मैं तोला रिटर्न कर डरे हँव ना, सब्सक्राइब करे चैनल ला तो, ठीक है? हाँ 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 हाँ, खुशबू बहन, अउ बता, खाना पीना हो गए खुशबू बहन? नहीं दीदी। कैसे बहन खुशबू? चल जा। गौरव, आर्मी से हूँ मैं दीदी। अच्छा राकेश भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए हे भाई तोर, राकेश भाई? घुरू अमेरी से हूँ मैं दीदी। अच्छा भाई, घुरू अमेरी वाला भाई, यस। बाय दीदी। सीजी भाई, रुक ना भाई, कहाँ जाबे, बोल ना दीदी, बता ना। खुशबू बहन, का करत हस अभी तैं? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, अउ नया हो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। खुशबू बहन, का सब्जी खाए हस? अउ सीजी भाई, काय ला पटकिस? आ तैं एती आ। तो मित्रा भाई, तहाँ पिज्जा अउ एप्पल खा के हवस, पेट भर गे। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा। लाइव ला लाइक करा भाई सब कोई अउ कमेंट करा। पैसा भाई के याद खो गे हे मित्रा भैया। ओ भैया ह, ओ मित्रा, दौलत भाई ह ना, मेंटल हॉस्पिटल जाके आ गे बहन, ओखर याददाश्त वापस आ गिस। अउ बता नीतू बहन, कथे हेमा बहन। आय भेजवात हस मित्रा भैया नीतू के घर। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई अउ कमेंट करा, कमेंट, कमेंट, कमेंट। पिज्जा वो, अच्छा, भेज दे, भेज दे, भेज दे, नीतू बहन के घर भेज दे। तोरो घर भेजवा देहूँ अब। नहीं, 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 नहीं भाई, मत भेजवा, मोर घर नहीं है जरूरत हमन ला, हमन नहीं खावन गा, वो सब ला हमन नहीं खान। जुड़ा जाही। हाँ हेमा बहन, तोर घर पहुँचत ले, लेकिन मोला पिज्जा पसंद नहीं है भैया। लइका मन ला पसंद रहिथे, मोहू ल पसंद नहीं है भाई, मोहू ल अच्छा लगे। सुदामा सुदामा ला लालच लगवाहूँ। अच्छा, मत कहिबे भाई, ओखर सामने में फिर मैं खाहूँ कहिके रोए लगही। अरे हेमा चारी। सब कोई कहाँ चल दिस भाई, कमेंट नहीं करत हे। कमेंट करा भाई, सब कोई जितना झन लाइव में जुड़े हैं, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लेवा। और नया हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। राकेश भाई, अरे गाँव आए हो नहीं पाते हैं तो रे। ए भांचा सुदामा सुन तो, चल पिज्जा खाए। ओमन ला अभी मार पड़े हे ना, ते एकदम सीधा साधा लइका कस देख कैसे से। कोनो कही यही लइका मन ह बदमाश के, कैसे एकदम सिधवा लइका कस सो हे। मिलिस हे खाए पिए के पुरती आज ओमन ला तो। आ गेन ओ, महू आ गेंव भाई, महू अभी गायब हो गे रहेंव बीच म। अब बता यादव भाई, लोकेश भाई कहाँ हे दीदी, चल दिस का? हाँ भाई लोकेश भाई, हाँ नीतू बहन, लोकेश भाई चल दिस हे। मित्रा भैया तुमन काबर लड़ाई होत रहा दोनों कोई? देख तो मोर भांचा सुदामा ला मोर। कमेंट कर। हेलो करण निषाद, हेलो हेलो हेलो, राम राम, राम राम जी, राम राम, राम राम। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट करा। खा लो ना कहथे। साग बना, राधे राधे। जीतू भाई, हेलो भाई, हेलो। मैं मैं लड़ाई नहीं होय हों बहिनी, तो का होवत रहिस हे भाई? मोर तो समझे में नहीं आत रहिस हे, वो काबर ओइसना ह बोलत रहिस हे, अउ कोन का का बात करत रहिस हे, मोर समझेच नहीं आत रहिस हे, का होत रहिस हे। हाय जीतू भाई, हाय हाय, सिर्फ बात के जवाब देत हूँ। अच्छा, राधे राधे सगा कहत हेवय। नीतू बहन, राधे राधे बोलत तोला, मोला लड़ाई झगड़ा पसंद नइ हे। हाव तो काबर से वो भैया उसने एकदम बोलई करत रहिस त ना, मोला लगत रहिस हे एमा लड़ाई होवत हे का, तोर तरफ से नॉर्मल बात होत रहिस हे, ओखर तरफ से कुछ और बात होत रहिस हे। कहाँ के हरस सगा भैया? बता यादव भाई, कहाँ से हस तेला? भाई, तोर वीडियो तो पुलिस के पास पहुंच गे हे, कैसे करबे यादव भाई? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लेवा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हाय, हेलो निकेश भाई, हेलो हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का सब्जी खाए? सुना डार। नीतू बहन ला पूछत हस, काला ते ह, काला पूछत हस राकेश भाई? मोला, मैं सेमी आलू साग खाए हंव। अउ बता, तैं का साग खाए हस राकेश भाई? तैं बता देना वो कहाँ के वो तेला। नीतू बहन ह कहाँ के? भिलाई के भाई, भिलाई के। का वीडियो ह दीदी? ओ यादव भाई के दारू वाला वीडियो ह, नहीं यादव भाई? बताओ ना नी, कितने टाइम खाना खाओगी? बता हेमा बहन, कतका टाइम खाना खाबे ओ? हव, पहुँच गे दीदी। हव भाई, देख ताक के वीडियो बनाए कर। तोर हवाई हमर रुई गाँव में। अच्छा राकेश भाई, मोर मितानिन हे, मोरे कस दिखथे का? मोर मितानिन सहीच म हावय गा, खुरदुर म रहिथे मोर मितानिन ह। मैं भिलाई से सगा भैया कहत हे, भिलाई से। देखा ना नीतू बहन ह, आपसे बात करके अच्छा। मित्रा भाई बात कर ली, त फिर खाना खाही। मित्रा भैया मोर साथ कहाँ बात करही दीदी? अच्छा, हव हव कहत हे यादव भाई ह। अउ खाना पीना हो गे यादव भाई, का साग खाए हस तैं ह? हाय निकेश भाई, हाय, हेलो। अरे निकेश भाई भी यादव हे। वाह भाई, का बात हे, आज मस्त यादव यादव भाई आए हवा। कुछ नशा पत्ती नइ करों दीदी ना, मांस मछली खाओ, मांस मछली नहीं खाओ। अच्छा, हमू मन तो नशा पत्ती नहीं करन, लेकिन मांस मछली खाथन भाई। दाल आलू, वाह भाई, मस्त दाल आलू खाए हस, मस्त सब्जी खाए हस यादव भाई। गारा काला बोलथे, बता ना मित्रा भैया। हाँ भाई, चला बतावा, गारा काला कहिथे, कोन कोन ला पता हे भाई? हेमा बहन अउ नीतू बहन ला तो नहीं हे पता, अउ कोन कोन ला पता हे गारा काला कहिथे? बता राकेश भैया, गारा काला कहिथे। दीदी, कौन मोहल्ले में रहता? मैं कौन मोहल्ला में रहता तेला प्लीज भाई, मैं नहीं बता सकूँ राकेश भाई, लाइव में तो बिल्कुल नहीं बता सकूँ मैं, हाँ। तो सॉरी भाई, मैं नहीं बता सकूँ कौन मोहल्ला में, बताहूँ लेकिन टाइम आही ठीक तेन दिन बताहूँ, आज नहीं बता सकूँ भाई मैं, हाँ। अरे यार मित्रा भैया, ते भी ना बता मित्रा भैया, मोला पता हे। चला बतावा, गारा काला कहिथे? नीतू बहन ला नहीं पता हे, कल से पूछत हे। बता मित्रा भैया, गारा काला कहिथे? मत बताबे रेखा, जब तक सुपर चैट नई करही तब तक। हाँ, सुपर चैट करही ना तभे बताबो, ऐसा नहीं बतान। चला सुपर चैट करा, ओखर बाद बताबो। हमर में नहीं करे गा ये मन, हाँ, बड़े बड़े यूट्यूबर मन के हम करथे। कौन सा गाना दीदी उसको? राकेश भाई, उसको, उसके बाद। हेलो निकेश भाई, हेलो हेलो। कौन सा गाना दीदी उसको सुन के? राकेश भाई, का बोलत हस, मोर समझ में नहीं आथे। मैं करत हव सुपर चैट। हाँ, चल कर। सीजी भाई, मोला तो आय नहीं सुपर चैट करे बर। अच्छा, ए दे, हाय कहत हस के बाय करत हस सीजी भाई? कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा भाई, अउ लाइव वीडियो लाइक कर लिहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। हेलो मुकेश साहू भाई, मुकेश भाई, अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले मुकेश भैया। मित्रा भैया, नीतू बहन बोलत हे, मोला तो नहीं आय कहत हे। बता भाई, मित्रा भैया कहाँ हस? हेलो नीरज भाई, हेलो हेलो, स्वागत हे लाइव। सब बढ़िया बढ़िया, बने बने दीदी। हाँ भाई भैया, बने बने। अउ बता, तुमन सब बने बने? खाना पीना हो गे? का साग खाए हा? जोगर बोल रहा है उसको दीदी, कई प्रकार के गाना। रुक बे भाई, तोर मैसेज भागत हे। गाना आता है, कौन सा गाना बोला है उसके पहले पूछिए, उसके बाद जवाब देंगे। मोला नहीं, खुद नहीं पता भाई। हेलो नीरज भाई, अउ बता, खाना पीना हो गे? का साग खाएस नीरज भाई? हेलो वीरेंद्र भाई, कैसे कहाँ भाग जथस? Hello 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 hello. गारा काला कहिथे, कैसे गा? ईंटा बनाथे ना, ईंटा बनाथे तो गारा बनाबे बोलिस हे, त काला कहिथे बोलिस हे, ईंटा वाला गारा। जिमी कांदा सब्जी, वाह, जिमी कांदा सब्जी खाए हे देहा। अउ ढेंस कांदा काला कहिथे, काला काला पता हे? कमेंट करके बतावा। खाना खाने चला गया था। अच्छा, काय साग खाएस वीरेंद्र भाई? जीत भैया नहीं आत हे। हाँ बहन, जीत भैया नहीं आए हवय। कल लास्ट में आ रहिस हवय, हेमा बहन बस रहिस हे, त फिर सब कोई चल दे रहे हवा। अउ राहुल भाई भी आ रहिस हे लास्ट में, सबसे लास्ट में। बोला तो, मोला तो मालूम है, चल बता ता। आलू भांटा खाए हे वीरेंद्र भाई ह, बढ़िया साग खाए हस भाई। अउ वो सुपर चैट करत रहिस ना, कति चल दिस, अता पता नहीं है ओखर। वो सीजी भाई के। हेमा, हाँ। हेमा, हेमा, हेमा। पता है नीरज भैया, वो दिन तोला नीतू ऐसे नहीं कहन दे, दही नीतू ला कहन दे, दे, दे। नीतू दिलीप यादव है, है ना? तेने ए कहन तोला, वो गई सब तुरा। ए दे, आगिस, आगिस, आगिस दे, दौलत भाई आगिस। जय श्री राम दीदी, जय श्री राम भाई। अउ बता भाई, सब बढ़िया, बढ़िया? क्या सब्जी बनाई है? मैं ह बनाए हूँ का सब्जी जी, सेमी आलू। ऊ कहत हे नीरज भाई हा। गारा आल बोलती दीदी, जेन हमरे दीवाल उठाते, ओला बोलते गाना, गारा गा, गारा। अच्छा, ते गारा कहत हस, त मैं गाना, गाना कहत हूँ, है ना? वो गाना लिखा है, गारा नहीं लिखा रहिस हे। पैसा आगे लाइव में, हव, पैसा आगे, जब पैसा के बरसात होही भाई। मेटासी माटी म दीवाल उठाथे, ओला बोलथे। हव, हव, हव। हम नीतू बहन से बहुत नाराज हैं दीदी। अच्छा, काबर नाराज हस भाई नीतू बहन? पैसा भैया तोर से नाराज हे। हेलो राहुल बंजारे भाई, हेलो, हेलो भाई, स्वागत है लाइव म, फुल से स्वागत है भाई। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? हेलो, हेलो राहुल भाई, से ही नहीं खाता हूँ मैं। अच्छा वीरेंद्र भाई, काबर नाराज हस पैसा? बता पैसा भाई, काबर नाराज हस? सेमी नहीं खाता। अच्छा, काबर नहीं खास भाई वीरेंद्र भाई? नीतू हा? हव नीरज भाई। हव, का सब खाए हस राहुल भाई? राहुल भाई, लाइव ला लाइक कर ले भाई। नीरज भैया, पता है नीतू, वो दिन तैं ह चले गएस नहीं, त फिर तुरंत ही नीरज भाई आइस ना, त हमन सब कोई आई है नीतू ये नाम चेंज करके आ हे, ऐसे कहन पूरा परेशान कर डर रहे नीरज भाई ला हमन ना भैया। भांटा आलू, अच्छा बढ़िया साग खाए आज। कहाँ से हो नीतू? बता नीतू बहन कहाँ से? हम अब लाइव नहीं आएंगे दीदी। ए दौलत भाई, काबर भाई? अच्छा नहीं लगता है सब्जी। अच्छा। हेलो दुष्यंत भाई, स्वागत है लाइव मा। हाय रेखा कहथे, हाय, हेलो, अउ बता सब बढ़िया, बढ़िया? दौलत भाई, ऐसे मत बोल भाई। तैं का सब्जी खाए हस? राहुल भाई, मैं सेमी आलू सब्जी खाए हंव। भिलाई से हरों नीरज भाई कहथे। काबर गा पैसा भैया, काबर लाइव नइ आस? काबर भैया, बता दे भैया, महूँ सुनना चाहत हंव। बने हे। अच्छा दुष्यंत भाई, खाना पीना होगे? का सब्जी खाए हस? काबर पैसा, काबर भाई? मैं सच बोल रहा हूँ दीदी। नहीं, नहीं भाई, ऐसे मत बोल भाई, मोर लाइफ के सवाल हे भाई, तैं ह नहीं आव करके मत बोल। तैं ह कैसे हस? मैं ह कैसे हंव? मैं बने हंव, अउ बता, तैं ह बने हस? मोरो बर, हव भाई, हव राहुल भाई, बिल्कुल। ओके, ओके, बाय। अच्छा वीरेंद्र भाई, बाय। लाइव वीडियो लाइक करा भाई, सब कोई, अउ कमेंट करा। कौन कौन हमर बहुत पूरा है, कमेंट करके दीदी के नाम बताहा। बतावा, बतावा भाई, बतावा। हाँ, दौलत भाई देख तो नीतू बहन का पूछत हे। लड़की मिल गे कहा भाई, तोला कहाथे। तोर नाम से नीतू। हाँ नीतू बहन, तोर नाम से पूरा ये नीरज भाई ला परेशान कर डरे हन, तैं नीतू अस, नीतू अस, ऐसे करके। 2 बज गे लगथे, सब कोई छोटी के लाइव में चल दिस। नहीं नीतू बहन, कैसे दौलत भाई? अब पूजा लाइव, आज पूजा लाइव चालू करे का दौलत भाई? कमेंट नहीं करत हे, थोड़े से ओतके टाइम करिस हे। मोर दीदी तोरे का पिंक लाइक वाले, चलो मेरे यूट्यूब बंद हो जाए, मेरे में है वीडियो ले चलात के मन ता मोर मन है टूट गई दीदी ता मैं चलो। रुक ना भाई, रुक ना राकेश भाई, रुक ना, रुक ना। ते काबर नाराज हस बताबे, बता भाई काबर नाराज हस। हेलो नानू भाई, स्वागत है लाइव मा। हेलो भाभी जी, हेलो, हेलो भाई, हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया। हेलो ओपी भाई, जय श्री राम भाभी, जय श्री राम भाई। अउ बताओ ओपी भाई, सब बढ़िया बढ़िया। क्या करत हस दीदी? हेलो संजय भाई, मैं कुछ नहीं करत हूँ, बस बैठे हूँ, बात करत हूँ। बता संजय भाई, सब बढ़िया बढ़िया। अब मैं किसी के लाइव में नहीं आऊँगा दीदी, मोर लाइव में आ जाबे भाई। नीरज ओके बाय कथे। रुक ना नीरज भाई, इतना जल्दी कहाँ जाबे? खाना हो गे भाभी? हाँ ओपी भाई, मोर खाना हो गे। बता तोर खाना पीना हो गे? काय साग खाए हस? हेलो लोकनाथ भाई, स्वागत है लाइव में। लाइव ला लाइक करन गा सब कोई। अब बता लोकनाथ भाई, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस? मतलब मैं आपसे नाराज नहीं हो सकता हूँ नीतू दीदी? बता नीतू बहन, तोर से भाई है त तो नाराज होना बनथे। करेला सब्जी, अच्छा ओपी भाई करेला सब्जी खाए हस, बढ़िया है, बढ़िया है। नहीं हूँ, अच्छा। अतका टाइम हो गे भाई, काबर? नीरज भाई नो बोलथे। रेखा दीदी, दौलत ला ओखर गर्लफ्रेंड ह मना करे हे लाइव में आए से, ओखर कारण नई आंव बोलत हे। अच्छा, हाँ दौलत भाई, यही सब बात है। आपको हुई? हाँ भाई, मोर खाना हो गे लोकनाथ भाई। हेलो भरत भाई, स्वागत है लाइव में। राधे राधे बहना, राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। मम्मी, फिर मैं आपका मोबाइल में चला तो पापा के मोबाइल में। हेलो दुर्जा भाई, स्वागत है लाइव में। हेलो दीदी, हेलो हेलो। और बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई। लाइव वीडियो लाइक करा भाई, और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो रुद्रनाथ भाई, सब बने बने ओ दीदी? हाँ भाई, सब बने बने। और बता रुद्रनाथ भाई, तुमन सब बने बने? लाइव वीडियो लाइक कर रुद्रनाथ भाई। चल दीदी, मैं जा रहा हूँ, बुरा मत मानना, तेरा वीडियो लाइक करके जा रहा हूँ। ए भाई, थोकन अउ रुक ना राकेश भाई, तब फिर जाबे। 15 मिनट अउ रुक जा भाई, 14 मिनट अउ रुक जा, फिर जाबे। कल लाइव नहीं आए थे क्या? हाँ नीरज भाई, कल लाइव में नहीं रहे, नहीं दोपहर को आ रहे हों भाई, रात को नहीं आ रहे हों लाइव में। हाँ। तभे नाटक करत रिहिस याददाश्त खोए के। हव, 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 हाँ दौलत भाई, मैं कौन है नीतू दीदी, मुझे भी अभी पता चला कि कोई। हाँ नीतू बहन, तोला पता है, दौलत भाई ल तो खुद पता नहीं है, कहते अच्छा एकर याददाश्त खो गे गा। लाइक करके जा रहा हूँ। ओके भाई, धन्यवाद लाइक करने में याद कराने के लिए। अच्छा, तो लाइव ला लाइक करना। नीरज भाई हाँ बोलत हे, का साग खाएस नीरज भाई, बता ना। रुक जा बेटा, मुझे पता है कि तुम्हारे मोबाइल में जादू काम नहीं कर रहा है। जादू करने के लिए सबसे पहले इस लाइक वाले बटन को दबाना है। हव, मैं जानथों। महूँ ल बता ना, रोवत हस का वो दीदी? नहीं रोवत हँव भाई मैं, हाँ, मैं काबर रोहूँ? हाँ, नहीं रोवत हँव। कर बहुत नहीं करना बहन, आप बड़ी या साड़ी ते बहना। नहीं भैया, मैं तीन चार ठो निकाले हँव ना, ओला एक एक दिन पहिनथँव भैया, ज्यादा कन खर्चा नहीं करँव मैं, हाँ। का सब्जी बनाए रहिस ओ दीदी? हमर घर सेमी आलू भाई। जब लाइव वीडियो में आते हो दीदी, हमारा भी टाइम पास हो जाता है, हमको भी रिप्लाई दिया करो। हाँ भाई, रिप्लाई जेन जेन हा मोर समझ में आथे भाई, तेखर रिप्लाई देखथँव। कहो ठीक है, लिखे रहिस तेन मोर समझे नहीं आय भाई, मैं नहीं पढ़े सकँव, तो ओखर रिप्लाई बस नहीं दे सकँव। अउ जेतका कन समझ में आथे तेखर, तेला पढ़ के रिप्लाई देथँव भाई मैं। कौन है नीतू बहन? बता नीतू बहन, कौन हरे वो, के बारे बताओ। लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब कोई। बोल भाई, काला बोलत हस? गिर जाही बेटा मोबाइल। ए काय हो? का लगा हस देख, मोबाइल में देख, का लगे हे? ए का लगे? ओ लड़ वाले क्या मांग रहे हैं बहना? ए ह मोबाइल मांगत हे, मोबाइल। भांचा हर काय खोजत हे वो दीदी? मोबाइल खोजत हे भाई, तोर भांचा मोबाइल खोजत हे। मैं नहीं बताऊं सब झन। रुक ना बेटा, थोड़ा से अउ। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। मत ना। आगे सुदामा भांचा कथे, देख तोर मामा पूछत हे रे। हेलो मामा कह दे। एती बोल ना, हेलो मामा बोल पहले, ओती देख के बोल, हेलो मामा बोल। खाना हो गया वो दीदी तुम्हारे बन के। हाँ भाई रुद्रनाथ भाई, मोर खाना हो गया। राहुल साहब कहाँ है वो दीदी? पता नहीं, राहुल भाई के अता पता नहीं है भाई, अभी नहीं आए राहुल भाई। अब यही तो है हम लोग। नीतू कमेंट नहीं आत रहिस हे भाई, तेखर ले पूछिस हे। हाँ। नहीं पिया बेटा, है मोरे। ओतका टाइम थोड़ा से दे, हमें पिए हो तो। नहीं, अभी पी हूँ, अभी नहीं, अभी नहीं देवे तो मैं तो साफ हो तो ले लूँ। दीदी मोट का मतलब भाई? रेखा दीदी, हेमा चुप के देखत रहिथे, कमेंट नइ करे। हाँ बहन, हव। गौरी कहाँ गे? अभी पता नहीं ओपी भाई, गौरी कहाँ हे तेन मोला तो पता नहीं हे। बताओ नीतू दीदी, सभी को पता चलना चाहिए। बता नीतू बहन, महू नहीं जानत हँव, महू ला पता चलना चाहिए, बता। हेलो रोशन भाई, लाइक कर दिया। हाँ भाई, लाइक कर दिए। बता रोशन भाई, सब बढ़िया बढ़िया? Thank you दीदी, thank you का चीज बर राकेश भाई। मित्रा भैया, पैसा के जानथस का? बता मित्रा भैया, जानथस का? नहीं देखत रहेंव नीतू। ए वो जानो पानी ला। जानो मैं बाल्टी पानी लाबे। बाल्टी से सानी पानी। ए मेर अंदर। शीतल दीदी कहाँ रथे वो दीदी? शीतल दीदी ह अभी घर आइस हे भाई, वो गाँव म रहिस हे। हेमा हाय कहत हे नीतू बाय ना। लाइव ला लाइक करा भाई। रोशन भाई कहाँ चल देच? कोन हरे महू ला बता, बता ना, बता बहन कोन हरे वो? अउ चम्मच ला। चम्मच, चम्मच। बाहर में रखे हस, बाहर में, बाहर में जा धो के लाबे। हेमा के फोन आए रहिस। अच्छा, हेलो नीरज भाई कहथे हेमा बहन। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा। सबसे पहले ले मित्रा लइका ला मोबाइल ला दे दे। लगा के बहुत। मोबाइल लइका ला मोबाइल। हो गए ना? अपने फोन पर अपनी सहेली से लंबी बातें कर रही। टेबल पर उसकी नन्ही शरारती बेटी खेल रही। वॉच टाइम पूरा कब तक होही वो दीदी? पता नहीं भाई कब तक पूरा होही भाई, अभी तो व्यूज हुआ जाबे नहीं करत हे भाई। ना, ए रे गिराथे पूरा रे। लगता है बेटा लाइव पर पढ़ रहा है बहना। पढ़त नहीं है भाई, यही मेरे भाई। अब बता भरत भैया, सब बढ़िया बढ़िया, का साग खाए हस? नहीं बताओ, सुपर चैट कर दीदी के में तेहा, तहाँ बताहूँ मित्रा भैया। हाँ, मित्रा भैया तो कर सकत हे। चल, नीतू बहन ला नहीं आथे तो मित्रा भैया कर सकत हे। हाँ, मित्रा भैया, तय कर ना। राधे राधे कहथे राकेश भाई ह। राधे राधे भाई, राधे राधे। हू हेमा कहथे नीरज भाई ह। मित्रा भैया कहाँ चल देस? नीतू यादव कहाँ से हो? बता नीतू बहन कहाँ से हच? हेलो धनेश भाई, स्वागत है लाइव में। आप कहाँ से हो दीदी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ धनेश भाई। अउ बता तैं कहाँ से हच? राधे राधे, राधे राधे भाई। राकेश भैया राधे राधे। ना, नीरज भैया भिलाई से, नीतू बहन भिलाई से है नीरज भाई। हेमा अउ मित्रा भाई कहाँ चल देया? ये देख तो नीतू मोर ला। सुपर चैट मा। ले ना मित्रा भैया, हाव कर सही मा। सुदामा से है। समोदा से। अच्छा दिनेश भाई, अब बता, सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? का सब्जी खा? पहले रात रहिस ते आदमी मन अब नई आत हे का वो दीदी? हाँ भाई, पहले रहत रहिस तेन मन अब नई आत हे लाइव मा। तोर नाम से कितना सुने हूँ मैं। हाँ, सुने नहीं हच भाई, मतलब तोला हमन नीतू ए, नीतू ए करके ना एकदम जिद पकड़ ले रहेन कि ये नीतू ए, नीतू ए, ऐसे करके। ले मैं सुपर चैट करत हव रेखा ला। हाव, हाव भाई लेकर। नीतू जी कहत हे। अउ बताओ दीदी, का बताओ हेमा बहन, कैसे कहाँ गायब हो गए रे? मुकेश भैया, राहुल कहाँ घूमे, गुम हो गए हे, पता नहीं कहाँ गुम हो गए रे। राधे राधे। जा रहा हूँ दीदी काम करने। हाँ, हाँ, राकेश भाई, राधे राधे, जय श्री कृष्णा। मुझे अभी पता चला दी नीतू दीदी ने। अच्छा दौलत भाई, मेरे लिए लड़की खोज लिया है। हाँ नीतू बहन, सब कोई बर लड़की खोज डरे हे। यही तो हन दीदी। हाँ बहन, खाना खा लिए अब तहन ये हेमा बहन। सुपर चैट मा तो ग पार्किंग हे, मैं तो नइ चलाओं। अतका झूठ मत बोल मित्रा भैया, काबर सुनहूँ दीदी। नहीं बहन, ओला कुछू सुनाए नहीं हन। ओला ना हमन ह सब कोई नीतू ए, नीतू ए, अइसे कहन। देख, तैं गे हस ना, तहाँ तुरंत ओ दिन अति हंसी मजाक चलत रहिस ना, सब्बो कोई के साथ म तैं रहे, अउ कोन कोन भैया मन के साथ, मित्रा भैया तको रहिस हे। त ना सब कोई ना हमन ओला तहीं चस कहन, नीतू अच, नीतू अच, अइसे कहिके। त एक गुस्सा करिस हे, भैया, मैं नीतू नो हँव, मैं नीरज हँव, तुमला इतना भी फरक नहीं पता है, लड़की अउ लड़का म, अइसे कहय। इमन जान thank you Neeraj भैया, लाइक। चला, सब कोई लाइक करा एला। कैसे अभी झूठ बोलत रहे? ले दीदी, सुपर चैट हो गे। हाँ, thank you भैया। कैसे बोलत रहे, नहीं हे मोर में, ऐसे कहत रहे। Thank you. दो लाइक हो गए। अउ लाइक करा सब कोई। बाय ओ दीदी। हेमा बहन, रुक ना वो, रुक ना वो, रुक ना वो, मत जाना वो। नीतू तोर अरे सॉरी भाई, यादव लिख डारे हों। कहाँ जात हस हेमा बहन? रुक ना वो, रुक ना बहन, थोड़ा से। कसम से नइ आय मोला भैया। देख तो, अतका पढ़े लिखे हवय, नइ आय कहत हे। कैसे नीतू, कब? अब चल तो। मैं आपसे बात करूंगा रेखा, भले नी मत करे। अच्छा, मैं लाइक कर दे हों। अच्छा, अउ लाइक करा भाई सब कोई। मैं हा तो बात करत हों भाई सब कोई तीर, कैसे नहीं करे के कहत हा, बोलो कहत हे। कहाँ भाग गे अब नीतू हा? हाँ नीतू, कहाँ हस ओ? आ न वो। हेमा बुला तो, बुला हेमा बहन। बोल ना जी कहत हे, तोर दमांद आही त रात में। मित्रा भैया भी ला हंसी आ गिस। अचानक लड़की की नजर मरे हुए सांप पर पड़ी, सच्चाई सामने आ गई। फिर लड़की फूट फूट कर रोने लगी। अभी मिस्टेक से नीरज यादव करके नीतू बोलिस हे काबर? मैं हा भाई, कोन बोलिस हे नीरज भाई? यही तो, यही हो मित्रा भैया कहत हे। कैसे आत रहिस तोर? ओके बाय नीतू बहन, रेखा दीदी, दौलत भाई रुक ना, मत जाना भाई, थोड़ा से अउ रुक। बोलो ना कथे हेमा बहन, सिलाए के पैसा ला कति कति धरबे, कोठी बनाए हे नीतू हा लागत हे। हाँ नीतू बहन, कोठी बनाए हस ओ। गारा ले आबे बहिनी मित्रा भैया तीर ले, अउ ना कोठी बना डरबे, ईंटा अउ गारा ले आबे। हाय। हम आपसे विदा ले रहे हैं दीदी। हाँ भाई, ले ठीक है, thank you दौलत भाई। दौलत भाई, कुछ बात बुरा लागिस होही त सॉरी। नहीं, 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 दौलत भाई बुरा नहीं माने ना। दौलत भाई, बता भाई। नीतू बोल रहा था। अच्छा, ईंटा लुहूँ रे करके जमा करत हों मित्रा भैया। ए ददा, ईंटा लेहूँ कहिके जमा करत हे मित्रा भैया। ए तो दौलत भाई हंसत हे, मित्रा भाई भी हंसत हे। तोर बर एक दर्जन ईंटा फ्री। ए ददा, एक दर्जन। ते आज जाबे लाइव में दौलत भाई ले, मैं नई आंव आज के बाद। तैं आ जाबे लाइव में, दोनों कोई आहा, नीतू और का बोलथे दौलत, दोनों कोई आहा। ठीक है दौलत भाई कहत हे। दोनों कोई आहा। नीतू काबर कहत हे जानथस दौलत भाई, सुपर चैट करे ल पड़ही कहिके। जे मोर ईंटा भट्ठा म काम करही ते मन बर एक ट्रैक्टर फ्री ईंटा। अच्छा भाई, चल देबे नीतू बहन, कोठी बनाए के काम देही वो, पैसा धर। मेरे को आपसे विदा चाहिए। हम नहीं दन दादा कोनो ला विदा। लाइव ला लाइक करा सब्बो कोई, अउ कमेंट करा। का करबे नीरज भैया, तैं का काम करथस नीरज भैया? मेरे को आप नींद लागत हे वो दीदी मोला। अच्छा भाई, कमेंट नहीं करत हस तभे तो नींद लागत हे, कमेंट करबे त कहाँ ले नींद लगही बता। मोर कारण लाइव में नई आंव कहत हे दौलत हा, ओखर कारण बोलत हे। नहीं, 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 नहीं बहन, वैसी मजाक करत हे। आज से नवरात्रि का काम चालू होगा नीतू दीदी। फिर भी भाई टाइम निकाल के आ जा करबे थोड़ा से। ठीक है पापा, ये ले ठूस। लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करा सब कोई। रात के नई सोए हों चिंता में। का के चिंता में नई सोए हस भाई तैं हा रात के? का हो गे रहिसे? लाइव वीडियो लाइक करा भाई और कमेंट करा सब कोई। कंडक्टर हूँ। अच्छा नीरज भैया, तें दुर्गा माता तोरे ऊपर देख तो दौलत भाई, नीतू बहन का कहत हे? लड़की नई मिलत हे, कमाए नई सकों तेखर ले। मिलही भाई, मिलही, चिंता मत कर, मिलही। इसकी मैया के घर के अंदर इतना बड़ा मेंढक कहाँ से आ गया? अरे चिंटू बेटा, चलो जल्दी उठो, घर के अंदर एक बड़ा सा मेंढक आ गया। हेमा, हाँ, पता नहीं हेमा कहाँ चल दिस। त नवरात्रि के कारण व्यस्त रहा, अइसे बोल न टूरा, नाराज हों। काबर बोलेस? बता दे दौलत भाई, काबर बोल देस भाई? हेलो शत्रुघ्न भैया, स्वागत है लाइव में। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? दुर्गा समिति का अध्यक्ष हूँ दी, नीतू दीदी। अब पैसा भैया के जगह ना अध्यक्ष भैया बोले करबो। ओ चल देच नीतू। ओ चल देच नीतू कहत हे। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई और कमेंट करा सब कोई। बस ना बेटा, बस ना, बस ना, नहीं पिया एला लइका मन हा। मम्मी, मोला बुझा देता। ऊपर रिथस का दौलत। बुखार आए, तैला पीवे का ना? हाँ, करत हस। सॉरी नीतू बहिनी कहत हे। मित्रा भैया, नीतू बहन, दौलत भाई, चला मैं लाइव ला बंद करत हूँ, रात को चालू करहूँ लाइव, ठीक है? और रात को आहा भाई सब कोई लाइव में। दुर्गा माई घर के पास। अरे यार, सब नीतू अउ नीरज में काबर अटक जाथो? हम तो हमारे समिति में कोई नहीं रहता। अच्छा नीरज भाई। वेरी वेरी सॉरी नीतू दीदी, रेखा दीदी, कुछ भी गलत बोल दिया होगा तो छोटे भाई समझकर मुझे माफ करना। अच्छा दौलत भाई, हमन गुस्सा होबो तोर से बता, तैं लाइव नहीं आबे त। 2 मिनट रुको, रुके हो, रुके हो। माफ कर देबो, लेकिन लाइव में आबे ता। हाव, सही कहत हे नीतू बहन। नीरज भैया नहीं कहते। लाइव में कोई भी कुछ भी बोल देथे, तुमन रहिथो तब बहिनी मन के तरफ कोई आँख उठा के नहीं देखे। ये बात तो सही बोलत हे, मुझे समय मिलेगा तो जरूर आऊँगा नीतू दीदी। हाँ भाई, टाइम मिले करी त आ जाबे भाई। अउ गौतम भाई ह मजाक करत रहिसे कि सही में नहीं पहचानत रहिसे दौलत भाई, वो एकदम सोच में पड़ गे रहिसे, कोन रेखा, कोन रेखा, अइसे करके। क्या सोच रही हो दीदी? पता नहीं भाई, मोला अम्मा के याद आत रहिसे। ओके, बाय दीदी, बाय भाई, बाय। चला, मैं भी लाइव बंद करांव, अब शाम को चालू करहूँ लाइव फिर से, ठीक है? नीरज भाई, नीतू बहन, दौलत भाई। नीतू आएगा तो मैं नहीं आऊँगा, क्योंकि मिस्टेक हो जाते हो आप लोग। नहीं नीरज भाई, हम नहीं जानन तैं आबे। देख तो नीतू बहन का बोलत हे ओ। नहीं नीरज भाई, तैं आबे लाइव म, नहीं होन गा, मिस्टेक नहीं होन। ओ दिन ओ ह जा लिसे, तेखर बाद म तैं आए हस, त नीतू जा लिसे, तेखर बाद म आए हस, त हमला अइसे लगिस कि नीतू ह, का बोलते हैं, नाम चेंज करके आहे, अइसे कहन हमन। भैया आप फिर नीरज कर दो तो आईडी को। नहीं भैया, मत बताबे। गौतम भाई मजाक कर रहा था और हम भी दीदी। अच्छा, मोला ना अच्छा नहीं लगा, पहचानत हेवय अइसे टाइप से, बिना जान पहचान वाला ए, अइसे करके ना, त मैं आ गे हूँ, त फिर मैं लाइव चालू करहूँ करके। और नहीं पहचानत हूँ कोन आज, कहाँ के आज, अइसे कहत रहिसे त। आबे नीरज भाई तैं, हाँ, ओके, बाय दीदी, बाय भाई, बाय। आबे, आबे ओ बारा डारा के बाजार। वाह मित्रा भाई। नीरज भाई आबे, नहीं होन गा, अब कंफ्यूजन में नहीं होन, अब जान डरेन के नीरज पटेल आने कोई हे और नीतू यादव आने कोई हे करके। अपने दिल में मैं पटेल ही, अपने आईडी में मैं पटेल ही रखा हूँ नीतू जी। हाँ नीरज भैया आबे तैं, अब ना, अब जान रहे नीतू और नीरज दोनों कोई अलग अलग हे करके। चलो ठीक है, मैं लाइव बंद करत हूँ, बाय बाय। नहीं, मैं बंद करहूँ अब मोला। हो नीरज भाई पटेल नीरज अइसे लिख कहत हों। अच्छा, पटेल के बाद नीरज लिख कहत हे। सॉरी नीरज कहत हेवय नीतू बहन ह। हेलो साहू भैया, हेलो, स्वागत है साहू भैया। लाइव वीडियो लाइक कर ले। गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून भैया, गुड आफ्टरनून। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई। ओके, कहाथे नीरज भैया। हाँ, सब बढ़िया। अच्छा, अब बतावा, का सब खाया, खाना पीना हो गए? ठीक है नीरज, आप भी वाला रोज लाइव में। सब कोई आहा भाई, सब कोई आहा। क्या बात के लिए? हाँ, हो गया खाना पीना। अच्छा, काय सब्जी खाया भैया? लेकिन ते कहाँ के हरस, ओला नइ बताए हस नीरज। बता नीरज भैया, कहाँ के हरस तेला। आप ही भाभी बता दो ना, तैं बता ना नीरज भाई, तैं बता दे, तोर तीर पूछत हे, तैं बता, मोर तीर पूछतिस त मैं बतातेंव, तोर तीर पूछत हे, तैं बता दे। हाँ, बताए हस, लेकिन अभी तैं बता। भिंडी सब्जी, अच्छा भैया, भिंडी सब्जी खाए हस। अउ भैया, अउ बतावा, काय काय करत हस, सब बने बने? बता दे नीरज भैया, तहीं। हाँ। बिलासपुर, तखतपुर, मुंगेली, ओ हव कहि दिही भाई, ओ काबर कि ओला एती बर के एरिया ह पता नइ हवय, तेखर ले एक ठक बता। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। नीरज भैया, नीतू बहन, चला मैं बंद करत हँव भाई, रात को लाइव चालू करहूँ, आप ही बता दो ना। मैं नहीं बताऊँ भैया, तैं ह बता। नीतू बहन ला ले जल्दी बता, त फेर लाइव बंद करबो। तैं बता। कै बजे आबे? मैं 7 बजे चालू करहूँ भैया लाइव, 7 बजे। अउ देखत हँव, 7 बजे से पहले भी टाइम मिलही तो चालू कर सकत हँव, लेकिन 7 बजे तक करहूँ मैं, ठीक है। अउ टाइम मिलही तो पहले भी कर सकत हँव। रघु साहू, का करत हस? कुछ नहीं, बस बैठे हँव। अउ बता दे, का करत हस? अच्छा, हाथ ह बिलासपुर में अउ पैर ह तखतपुर में अउ सिर ह मुंगेली में हे ना नीरज? हाँ नीरज भैया, मुंगेली से, अउ खास मुंगेली से भी नहीं है ना, आसपास के, आसपास से है, वहीं पास से। 8 बजे आबे। 8 बजे नहीं बहन, 7 बजे चालू करहूँ, लेकिन 8, 9, 2 घंटा रुकहूँ, ठीक? 7 से 9 तक, 9 बजे तक रबे, हाँ, 9 बजे तक रहूँ। मुंगेली में मैं, अच्छा, मुंगेली से भैया खास। हेलो मोर रेखा दीदी कथे, हेलो मोर मजनू भाई, हेलो, हेलो, हेलो। अउ बता भाई, सब बने बने? ते खुद बतात हस नीरज। लोकल मुंगेली, अच्छा, मुंगेली से हस खास। बने हे, बने हे। होगे सब मुंगेली में पता चल कि सब, चला बंद करत हँव। रात को बात करिहा भाई, लाइव चालू करहूँ त। हाँ, कसम से कल नीतू बहन जान डाले वो। राहुल वर्मा। अच्छा भाई, राहुल वर्मा हरस। अउ बता राहुल वर्मा भाई, सब बने बने? ओ साइड के गांव के बारे में मोला पता नइ हे नीरज। बिलासपुर तक से पता होही ना नीतू बहन तोला? लोरमी रोड बाईपास, कवर्धा रोड, मुंगेली। अच्छा, हाँ, अब बता, शायद ए वाला तो रिया मा डीपी में हेवय ना, नाम कैसे बदल दिए राहुल भाई तैं? का करत हस? सब बढ़िया बढ़िया राहुल भाई? का सब्जी दीदी? राहुल भाई, मैं बनाए हव सेमी आलू की सब्जी। अब बता, तैं का साग खाए हस? घर में हस कि काम में गे हस? तोला खुद ला पता हे कि नहीं नीरज कि ते कहाँ रहिथस तेहा? नीरज भाई, जल्दी जल्दी तीन झन अउ लाइव ला लाइक करा भाई, फिर 30 हो जाही। काम पर हूँ। अच्छा, काम में हस भाई। अब बता, खाना खा लिए हस? ओ मोर हरे बेटी, ओ ग्लूकोन डी नो है। अच्छा, पीबे त पी ले भाई, फिर रिसाथस एक तनिक में। काम पर हूँ। जल्दी जल्दी लाइव ला लाइक करा भाई, 30 करा, जल्दी से 30 लाइक कर देवा, ओकर बाद मैं लाइव बंद करूँ। 3 बजे चल देबे दीदी। हाँ, 3 बजे 10। हाँ, चल ठीक है, 3 बजे बंद करूँ, लेकिन जल्दी जल्दी लाइव ला लाइक कर भाई। जय जोहार बीनू भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता बीनू भाई, सब बढ़िया बढ़िया? का करथस बीनू भाई? हेलो गौरी बहन, लाइव ला लाइक करा भाई, सबो कोई लाइव ला लाइक करा। बता गौरी बहन, सब बढ़िया बढ़िया? 2 मिनट बर आए हव, नेट नहीं हे। वाह बीनू भाई, नेट ला पूरा कति खपत करके आथा तुमन हा। हेलो दीदी, हेलो गौरी बहन, हेलो। हाँ, सब बढ़िया। का सब्जी खाएस बीनू भाई और गौरी बहन? दोनों कोई लाइव ला लाइक करा भाई। कहाँ रहे हा दोनों कोई, गौरी अउ नीतू, सॉरी, गौरी अउ बीनू भाई? हाँ, सब बढ़िया, हाँ, सब बने बने वो। हाँ गौरी बहन, अउ बता गौरी बहन, खाना पीना होगे, का साग खाए हस? लाइक डन, thank you Gauri बहन। मोर फोन चार्जिंग कम है। अच्छा, 3 बजे तक तो रुकहूँ, तहाँ बस होगे। ओ कोती ले नी चलत रहो त खत्म होगे। अच्छा, अच्छा बीनू भाई, हाँ, हाँ, हाँ। जल्दी से एक झन अउ लाइव ला लाइक करा भाई, तहाँ 30 हो जाही, फिर मैं लाइव बंद कर दूहूँ। हाय देवराज भाई, मैं छोटी दीदी के लाइव में रहे हूँ। अच्छा, अउ बीनू भाई भी रहिस होही वहीं, देवराज भाई भी रहिस होही वहीं, है ना? तीनों कोई रहे हो। रेखा दीदी के लाइव में हर दिन कखरो ना कखरो नेट खतम रहिथे। कल गौतम भाई के नेट खतम रहिस हे, आज बीनू भाई के नेट खतम हे। नहीं जी, बीनू भाई के मा चार्जिंग खतम हो रहिस हे कल। ले बाय ना, नेट नी हे, सब छोटी के लाइव मा रहिस हे। अच्छा, हाँ, बंद कर दे रहिस का छोटी हा? 30 हो गे वो, मोर में तो 29 दिखत हे वो। गौरी बहन, बाय आय, बाय आय। रुक ना भाई, थोड़ा से, 3 नहीं बजे, 3 बजे जहा। 3 बजे, 3 बजे। मोर मा जिन फूल। अच्छा, का सब्जी खाए हस ओ गौरी बहन? मैं खाए हव सेमी आलू सब्जी। अउ बता तैं का सब्जी खाए हस गौरी बहन? ओपी यादव, हेलो गौरी कहत हे। लाइव ला लाइक करा भाई, एक झन अउ जल्दी लाइव ला लाइक करा। जा बीनू भाई जा कहत हे नीतू बहन हा। रुक बीनू भाई रुक, नीतू ओके बाय कहत हे। नेट खतम होगे ना गा, बाय जात हव। त कमेंट तो आवत हे गा, कहाँ खतम होहे, बचे हे। नीरज रात में आबे, आबे भाई रात में लाइव में। मेरे वाली तुम जहाँ भी हो मेरे लिए करवा चौथ का व्रत मत करना। जी खा लिया है। वाह, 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 वाह भाई, तुम बाद में रख लेना। वाह देवराज भाई। हेलो सुखनंदन भाई, स्वागत है लाइव में। आपका नाम बताओ मैडम। मोर नाम रेखा साहू है भाई। अउ बता तैं कहाँ से हच? दिल पर मत लेना, मजाक है। अच्छा, अच्छा देवराज भाई, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। गुड नाइट, गुड नाइट कहत हे। देख तो दे भाई ह कतका जल्दी। सुखनंदन भैया कहाँ से हे, कहाँ हे गौरी? काय कहत हे? कौन से गांव रहते? हमन बिलासपुर से हन भैया। कहाँ हस गौरी? ते दे हे भाई। देवराज भाई ठीक करे बता देस त बिचारी उपास रहने वाली रिहिस। अच्छा नीतू बहन ला सब पता है ना नीतू बहन? अपन घर रहूं अउ कहाँ। वाह गौरी बहन। सुखनंदन भाई ऐसे सवाल पूछत हे, का बताबे, मोर ए सवाल के जवाब नहीं है भाई। चला गौरी बहन, देवराज भाई, सब कोई अउ सुखनंदन भाई, नीतू बहन, लाइव मैं बंद करत हूँ, ठीक है? शाम को लाइव चालू करूँ मैं। अभी के लिए बाय बाय। रात को वो, शाम को नहीं। रात को करती थी। दिखत नहीं हे दीदी, सिंदूर लगा हे, नहीं दिखत होला, तभे तो बोलत हे बहन। अतका बड़े मंगलसूत्र पहिने हव, सिंदूर लगाए हव, बिंदी लगाए हव, तेन अउ ए दे अतका अतका चूड़ी पहिने, तेन ओखर आँखी म नहीं दिखत हे। तेखर ले ओह पूछत हे, अंधिया गे हे का? तोर बर लड़का खोजे हव गौरी। यार, देख, लड़का लड़की खोजे ही चालू हो गे हे। बाय बाय। कमेंट करा भाई, लाइव वीडियो लाइक कर लेहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा, कमेंट। मम्मी वो, एमा उतना टाइम का डाले रहे? कुछ नहीं डाले रहे, सिर्फ आइच वाला डाले रहे। तो अभी तो कुछ नहीं। ए ग्लूकोन डी नो है बेटी, ए हा तो जबरदस्ती में पिया था। चलो ठीक है दीदी, बाय बाय। 7 बजे मेरे लाइव में आना। मैं सबको ला न्योता दे डरे हूँ भाई, 7 बजे मैं लाइव आहूँ कहिके। ले ठीक है, आबो मैं लाइव चालू नहीं करना आहूँ तो लाइव में, ठीक है देवराज भाई। सॉरी भाई, ज़्यादा टाइम ले सपोर्ट नहीं कर पान, काबर के लाइव आयला रहिथे देखा ले। गौरी भी हाय कहत हे नीरज भाई ह। का होगे गौरी, बता गौरी बहन। मत ना बेटा, नहीं पिया ना। चल रख। हाँ, ले रहने दे, मैं वो कर लूँ। आ लेना रे, मैं देत हूँ रे, काबर अतिल करत हरे, नो हरे, जीवन तुमन पीथा ते नो है हा। जब बोला था समझ नहीं आ तुमला, ये दवाई हरे। ये दवाई है, दवाई। ले। चला गौरी बहन और ओपी भाई, मैं लाइव बंद करत हूँ, ठीक है, बाय बाय। चलो भाई, लाइव बंद करत हूँ मैं, हाँ, बहुत टाइम हो गइस। अभनपुर में कहाथे। जेन जेन नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई, और लाइव वीडियो लाइक कर लिहा, ताकि शाम को मैं लाइव चालू करूँ, तेन में फिर बात करबो, ठीक है। तो चलो बाय बाय। गौरी बहन बंद करो। ओके कहाथे नीरज भैया। गौरी बहन। अब दे पी। अब मम्मी है। अब तो मम्मी ने गाना मस्त सुना क्या था? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। वाह गौरी, बंद करा गौरी बहन लाइव। अरे ददरी, खाना बनाही। रुको यादव भाई, ते कहाँ चल दे रहे हो? अभी रुको कहत हवस। कैसे, कहाँ गायब हो गए रहे ते अतका टाइम तक से? बर्तन मांज के आथे। बर्तन मांज के आथे? हाँ यादव भाई, ते बर्तन मांज के आथस। छोड़, छोड़, मोबाइल ला छोड़ ना। कितना टाइम छोड़ रहा? बाबा बन, बाबा मसन। ए तो दाई कहत हे, बर्तन मांज के आवत हे, कहत हे तोला। हाव, हाव, कहत रे, सही में बर्तन मांजे गे रिस त ममा हा। जी बाबा, बर्तन मांजे तो है, भाई, बर्तन मांजे। चला भाई, मैं अभी लाइव बंद करत हूँ, शाम को चालू करहूँ ना, बहुत टाइम हो गए बैठे बैठे, मोला अच्छा नहीं लगत हे अब। तो मैं कैसे करहूँ, कामा लगिस हे? ओके, बाय बाय, सब लोग का बाय। चलो, शाम को लाइव चालू करहूँ, हाँ। तेन मा हा सब कोई नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई, और लाइव वीडियो लाइक कर लिहा। और रुक ना रे, एकदम लूटे परत हस। कितना टाइम आबे वो? मैं 7 बजे आहूँ बहन, 7 बजे। तो 7 बजे लाइव आहूँ और ओतका टाइम आहा है। अभी 2-2.5 घंटा हो गए बहन। बाय बाय।